यो थोड़ा सा और रह, दो तसले गोबर लागेगा अर भूंड लागण लाग गई, आगे कती नी पाथूं। आए माँ, इब तो तेरा भाज भाज का पाँ उठण लग गया है खुशी के मारे। आए बेटी, बाजे पे तो पाँ उठ्या ए करे, हैं? कसूती राजी हो रही रविंद्र का रिश्ता होए पीछे। बेटी, रविंद्र का नी, जब तेरा ब्याह रख्या था ना, जब भी मेरा तो न्यू पाँ उठ्या करता, अक मेरे घर में लक्ष्मी आवेगी। अर असलियत में लक्ष्मी आ रही है बेटी। अरे फेर लक्ष्मी आ जाएगी अपने। और के माँ, थम अच्छे तो अच्छे होंगे थारे गैल भी। अरे दूसरी बात बेटी, दुरानी जेठानी, दुनिया तो देख देख के दूसरे नै जळ्या करे। अर रल मिल के इसा रहना है बेटी, तमने इसा रहना है। अक पड़ोसी देखे न्यू कहे कि भाई इनका तो गहमा गहम रवे है। पड़ोसियां कै न्यू हो जाएगी, इनकी लड़ाई कद सी माचे है। तो फेर हम मौका दे कोई ना बेटी। हाँ। थारी मैं माँ अर तू मेरी बेटी। क्यों अपने बेबे तो सै कोई न्यू ला ले, थारा ननद, मेरा छोरी है। अर बेटी, तम मेरी बेटी हो, मैं तो बेटी बना कर रखूंगी, बहू बना कर कती नहीं। आए माँ, जब तू ए बेटी बनाओगी तो हम अपना आप पे माँ मान लेंगे तने, हैं? तो बेटी हम सासू क्यों मानांगे? बेटी, राखे की रखापत हो है, मैं थारे गेल्या सासू जिसा व्यवहार करूंगी तो तम बरतोगी माँ, वही न्यू, देख न्यू, वो न्यू नी कह्या करे, लड़न भिड़न, इसा मौका द्या कोन्या बेटी आपां। अक पड़ोसी न्यू टांग ठा ठा देखे, इनका कोडवे सी कुतका बाजे। कोनी दिखा पड़ोसियां नै कदे यो नजारा। अच्छा, मैं न्यू कहूँ, टूम ठेकरियां का भी कर ले बेटी, ब्याह तो उन इब सधवा लेंगे, अर दिन जामते वार ना लाग्या करे। थारे बेटे तै कही थी मन्ने, मखा टूम काट दियो सारी, उन मत एक आधी जो टूट रही है गुट्ठी गाठी, वो जुड़वा के करवा लेंगे। सुण, किसे चीज की कमी नहीं सै, ठीक सै, अपनी अपने धोरे राखिए। जो मेरे आली है ना, मन्ने तो के ज्यादा लागे बेटी, उम्र बीत गई मेरी तो, मैं करवा लियो। और नए डिजाइन की जिसी अपनी बनवाई थी ना, उसी है उसकी तो बनवाई। माँ, एक तो उस चैन का वो कुंदा टूट रहा है, वो ठीक तो करवानी ही पड़ेगी। हाँ, तू तो अपनी करवा ले ठीक, और उसकी नई बनवा लिए बेटी। और फिर मैं एकली कित बनवान जाऊंगी, थम गैल चालियो मेरे, मैं जांदी क्या अच्छी लागूंगी? बेटी, छोरे गेल खंदा दूंगी, मैं घर का कर लूंगी थोड़ा बहुत। माँ, मन्ने मोल भाव का इतना कोनी ज्ञान। चल ठीक सै, कहेगी तो चल, पर न्यू बता तू, टूम के के आज के जमाने की के के हम बनवा लेंगे? आजकल वो रानी हार तो कौन पहरे है? ना बेटी। बस वो एक टीकड़ा हार बनवा ले हैं। हाँ। वो हो जाएगा, एक मंगलसूत्र हो जाएगा। हाँ। और चुटकी पजेब हो जाएंगी। अरे कड़े, कड़े का के भी हाँ, कड़े भी, साची कड़े भी बनेंगे। हाँ, तेरे धोरे भी तो सै। हाँ, मेरे तो पुराने सुण एक डिजाइन। बात, स्याही गलाई की अपनी टूम बनवा लिए, रोज रोज मौका नहीं आया करे, अपना ले लिए बेटी कती। ले लेंगे, मैं तो न्यू सोचूं, क्यों परेशान करे बेचारा रविंद्र। आज भी थारा, तड़के भी थारा, मौका हो है, पाछे कोई ना बूझ्या करे, और ब्याह पाछे किसी बढ़ार फेर। ठीक सै तो ले लूंगी मैं। आए, तन्ने न्यू ना कही, माँ मेरी कह दी, तन्ने असली पराई के देवेगा, जब वो गोड्डा में बैठा करे और वो माँ नै असला पराया करे। और वो तो मैं भूल ही गई थी माँ। हाँ बेटी, भूलेगी तो माँ। चैन दे देगा थारे ती। चैन तो मैं पहर रही बेटी या। फिर और के लेगी माँ तू? या पतली है, मोटी बनवावांगे, ठीक सै? ठीक सै। अच्छा, न्यू कहूँ, थोड़ा टाइम रह गया, कार्ड देण जाणा सै। जब तू एक बार तू जाए आइए ना घरां रे। घरां तो मैं जा आऊंगी, चल तावली गोस्से ले चलां, दिखा कोई आ रहा घरां। अरे बेटी, दो तसले लागेंगे इसके बस, मैं न्यू देखूं थी, भूंड लागण लागी, आगे पाथां कोन्या, और इसके लावांगे, ठीक सै? ठीक सै, गोबर ठाणा मत ठा दूं मैं। ठीक सै, मैं घरां चालूं फिर। अक गेले चाल पड़ेगी? गेले चाल पड़ांगी माँ। ठीक सै, इतना मैं थोड़ा सा इसने ये कोर्स है ना, इन्ने इकट्ठी कर दूँ, तू इन्ने, अरे ना तो छोड़, इब घाम सै, मैं तो मुझसे बाहर आ गई थी, घर ना चालां। हाँ, सांझ के बगा जाइए, घर आला भी, रियू भी। हाय माँ। हाँ बेटे। मैं न्यू सोचूं थी, देखा अपन इस बिटोले का गोबर लगवाया। हाँ। और उस चाची आला का लगवाया। हाँ। जब चाची आई थी अपने धोरे, हाँ। उसने गैल ला के करवाया था, तो ये थोड़े से गोस्से और पड़े हैं, उस चाची तै बात कर ली है, बरत होता है, आ जाएगी, लगवा जाएगी। बेटी, गोबर गेर तू, लवा तो तन्ने कोनी आणा, मैं अर वा ला जांगे। तू इतना रोटी एकली क्यों दुखी हो तू? अरे दोनों लावांगे, तड़के सीला सीला ला देंगे। के मैं यू हो जाएगा, के मैं तड़के एक काम करिए तो, वो हाँ। चाची बरत हो तो कह दिए, वा भी उनके दो तीन हेले हुए हैं, हाँ, गेर जाएगी। कट्ठा गेर करना तो भूंड लाग जाएंगे बेटी, न्यू हाँ। कहूँ। अरे बेटी, कत्ती दुखी होण की जरूरत नहीं, पायां में जूते पहरा करी, ब्याह आ गया है सिर पर अपने, न्यू कहेंगे तो मेरी के देख होगी, नई बहू की होगी। नई बहू की अपनी जगह, तू घर की बहू नहीं म्हारी। ठीक सै, तो मैं जूती लेके आऊंगी। हाँ। चप्पल यहीं तो मेरे धोरे। हाँ, ठीक सै बेटी, जी करा जो ले आ तू। आजा तो गोबर घाल ले मैं। चल तो, ठीक सै। देख, चाल गया ना, ला मैं काढूं मेरी बेटी का। अरे मेरी बेटी। ये माँ क्या तो पायां कै हाथ लाओ। ए बेटी। नू के देखा जाए, स्कूटी कोन देखी? स्कूटी देख राखी भाभी, फिर नू देखूं का कौन है तो। मिस्त्री की स्कूटी लागे मोटरसाइकिल आली। वो थारे ही करणा आ रहा सै, पंखा ठीक करणा आ रहा है। राज तो इसके मोटरसाइकिल आले धरे सैं। तो मोटरसाइकिल में के इसमें ही लागदे कोनी, नट उसमें भी भिड़े सैं। ये ले भाई। अच्छा, एक बात बता। के? ये आदत कद छोड़ेगी तू लोगां के घरां में झांकण आली? मन्ने कौन सी लोगां के घरां में झांक लिया, मेरे भतेरे काम सैं करने। यो घर में झांकणा ए हो सै, उनके कौन आ रहा सै, उनके कौन गया सै काम। ताई जोर जोर की बोलदी सुनी थी, ज्यां तै मारी कहूं सूं। इन कानां में ना डाट लगाए रख्या कर। फिर कोई बोलेगा तो सुणे भी गा, और वो भी म्हारे कांध के कांध भिड़ा है। ये तो गलती रही। फिर परासी बणा लियो अपणा घर। हम क्यों बणा लिया? थाम बणा लियो। फिर प्रॉब्लम भी थमने ए सै। कित चाली बे? घेर में जाऊं सूं। भाभी, एक साच्ची बात बताइए, ये तेरे पैर घर नै कोन डटदे के? घेर का भी काम होवे सै, वो के करणा कोनी? क्यों? करने में लियो काकी जा रही रे। काकी तो इसा काम करके आओगी, बड़ा गोबर भेळा कर देगी, गेरना तो मन्ने ए सै वो। तू पटके छान है, तू ए करे सारा काम है। ना, मधु करके जाओगी म्हारे घर ना आके ना, मैं तो कोई काम करदी ए कोनी। वा क्यों करेगी? वो अपणा घर कर ले, वो ए बहुत सै। फिर म्हारे घर का काम मैं करूंगी। सही में भाभी, जबान घणी लागी तेरे, है ना? अक्सर की तो बोलूं ए गी। ये अक्सर बेफालतू तो मैं बोल्या ए कोनी। कई बार तो बेफालतू बोल जे सै। तो न्यूए तो कही सै, घर का काम मैं करूं सूं, और के पड़ोसी करके जांगे? तू ना आई थी जद मेरी काकी करया करती सारा। फिर जद काकी के हाड पैर चाल्या करदे, अरे बणदा कोनी। ना बणदा। तेरे बरगी नै पैर के बांध कर दे इतना काम तो वा। रहण दे, अकड़ावे सै ऊं ए, दवाई दुवाई ले ले इस आकड़पणा का। के करूं, तू आ जा ना शामी, जबान भूल जाऊं मैं तो। हाँ, मेरे आगे बोलणा तो आवे कोनी तन्ने। मैं न्यू सोचूं, क्यों माथा मारे भाभी के लिए, मन्ने बेरा सै बेफालतू में बोलेगी। अब मैं भी बेफालतू में बोलूं हूँ, मैं तो अपणे काम जाण लाग रही थी, तू ए रुक रहा था बीच में। तो मैं तो स्कूटी नै देख के रुक रहा था, मैं के तन्ने देख के रुक्या था? मैं न्यू सोचा करड़ाई टप जे कुकरे बराबर मैं को। मैं करड़ाई, ठीक सै, इब कल म्हारे घर ना आइए, किमे सामान लेण, मैं देऊंगी तन्ने। अच्छा भाभी, एक बात बताऊं, मन्ने लासी चाहिए थी, बच रही थोड़ी बहुत। म्हारे घर नै कोई लासी कोनी, कुत्त्यां नै प्या दूंगी, तेरे तै अच्छा तो। देख भाभी, इतना बड़ा जुल्म तेरे लाडला देवर पे न्यू ना करया कर। वे मन्ने दुआ तो देवेंगे। पूनम। हाँ बाबू, आ गए। के देखे सै बेटी? किमे ना, मैं तो पढ़ूं हूँ फोन में, ऑनलाइन क्लास चल रही थी। अच्छा है, ये मैं भी मान लगे के। और के बाबू, ऑनलाइन क्लास चल रही है फोन में। हाँ, पहले तो सरकारी स्कूल में जाया करदे, और भाई कोई एक आधा ट्यूशन लगा देंदा। लेकिन कह वो तो स्लेट पर लिखा करदे, मिटा देंदे। ये भी न्यू कह सै पेंसिल लेके कॉपी में मांडे हैं। बाबू, टेम बदल गया, और अब तो कॉलेज जाने की जरूरत ही ना पड़े, घर पे ऑनलाइन क्लास ले लो। सब की बदल गया भाई। पहले तो हमने देखा है, घड़े भी नहीं इतने आग, मैडम कभी हाथ पकड़ दी, न्यू कह दी, क्या लिखनो। जीभ जाके कदे गलत हो जांदा, कदे सलत। आजकल तो इसी कॉपी आ गई, और वो है नहीं खाने के कुकर, उसके ऊपर पेंसिल फेरने की जरूरत है बालक ने, मंड जाएगा वो, इसमें आसानी सी होगी बाबू, मानने में। क्या पढ़े हो आप? ये कड़ै पढ़ाई थी, मैं तो चार पांच गया था बस। और बाबू न्यू बोल्या खेत में तन्ने संभालना सै, बोले हाल चलाना सै, और रोटी लेके आनी सै। तो उस टाइम पे तो चार पांच भी घणा ही होवे सै, इतना कोई पढ़ ले वो भी बड़ी बात सै। मतलब जिब भी तो डिग्गी आली नौकरी मिला थी, कोन्या करी देख किसे करम फूटे। कर लेते बाबू, आज जमींदारा कोनी करना पड़ता। और 1-1 लाख रुपये तनख्वाह दे सरकार, उस टाइम पर थोड़े थे, तो जिब गाँव पिलसण बंध जाती। पिलसण बंध जा रमाए। और के काम था अपना ये वाल खोलनी थी, बता गाम की गाम में ड्यूटी दुआ था एक। बिल्कुल। तेरा फूफा का वो था जानकार कोई, न्यू लिया, लाग जाएगा देख ले, नरे हाडे काढे उसने। बाबू, या बात तो सही है। और अब दुगना खर्चा हो रहा है, मेरा भी पढ़ाई का खर्चा, ऊपर तै भाई की पढ़ाई का खर्चा, सारा आप संभाल। खर्चा तो बेटी देखो होए सै, पढ़ाई आप अभी तो रहन कटे सै जमा है। इब तो एक टाबर का 1 लाख रुपया लाग जा सै। बोल, इसी से काम हो रहे हैं। बहुत घणे लाग गए हैं। और मैं तन्ने कहूँ सूं बेटी, और तो भी फोन आया सै तो जो तेरे मामा तेरा रिश्ता करवाया था ना, हाँ। उनका फोन आ गया और न्यू कह सैं एक महीना ही ब्याह का रह गया बस। ब्याह का एक महीना रहेगा? हाँ। न्यू किस तरह बाबू? उन्ने कही थी, अक 2 साल रिश्ता करके तो छोड़ देंगे, बाद में ब्याह करांगे। ए, कही तो थी, फिर उन्होंने की वो भी किते, वो छोरा बाहर जा के ओड़े रखा कुकर बेर बताओ सै न्यू कह सैं हम तो करांगे जी रिश्ता, इब तो हमने सिर पै धर गए थे, ये तो म्हारी हो लिया। तो बाबू नू थोड़ी होया करै, उनने तो अड़ा दिया, अपन अपना ब्योंत भी तो देखना सै। तम तो नू कहे थे कि राहुल का भी तो गैल करोगे मेरे। बेटी देखूं जा कितने की उसकी सलाह घाली दिखा। तो सलाह घालण की के बात है, पता है, एक महीना के भीतर तुम राहुल का खातर छोरी भी देखोगे, किते रिश्ता होगा और कद फिर गैल ब्याह करोगे, गैल तो होना कोनी फिर। मैं भी नू सोचूं बेटी, खर्चा में खर्चा लिकड़ ज्या, ये बार बार खर्चे भी तो घणे लागैं सैं। तो वा ए तो बात सै बाबू, अगला नै कह भी सको सो, अब मैं एकला आदमी सूं, इतनी जिम्मेदारी सै दोनों बालकां की, एक साथ ब्याह दूंगा इनने। ए नू सै, मत नाटक कर, यो रिश्ता हाथ लाग रहा सै ना, यो बढ़िया रिश्ता सै। बाबू बस तेरी यही तो कमी सै, कह ना सके तू कुछ भी, और जो तू कह दे तो वे करे कोई। आए ब्याहणी तो सै लाडो, ब्याह दूंगा, और के करूं तो। बाबू, ब्याहणी तो सै, मन्नै बेरा सै, लेकिन एक बात सोच के तो देख, जो राहुल का गैल हो जावेगा ना मेरे, तो एक खर्चा का मैं दोनों खर्चा निपट जावेगा, और जब बाद में करेगा, तो वे ही 7-8 लाख का खर्चा फेर होवेगा। आए, मन्नै तो मन में भी चिंता है, नू तो सही या बात तो। फिर किते घर घालैगी जीभ नै, घर घालैगी तो ठीक सै, ना तो बेटी किमी बात कोनी, तेरे ते पीले हाथ कर दूंगा मैं, ठीक सै। और मैं तन्नै कहूँ सूं, तेरे माँ तो सै कोनी बेटी, देख, वा तो घणे दिन भगवान नै प्यारी होगी थी। और ये बात तेरी भाभी सै ना, तेरे ताऊ आळे छोरे की वो सुनीता, उस गेली चली जी, किमे तन्नै लेणा लूणा तो यही बेटी बाजार में तैयारी कर ले तेरी। किमे कोनी लाणा बाबू, मन्नै तो ऐसा लागै, ब्याह बाद भी पढ़ा हुए भी कोनी आगे। ये पढ़ा देंगे यार, बात उन्नै खोल तो करी ए थी, मन्नै भी कह दी थी, म्हारी छोरी म्हारी होशियार सै और इन्नै पढ़ा दियो देखे। वो नू कह सै, भगवान का सब क्यां की मौज सै, चिंता ना करो जी, छोरी नै हम पढ़ा देंगे। बाबू, इब्बे कहवै सै, ब्याह बाद सब पलट जावेंगे। ये के पलटन, इतना काम धाम कोनी और काम आळी दाब कोनी, घर नहीं रहना सै। पढ़ ली तो कह दो सै, ऑनलाइन क्लास लाग गया सै। बाबू, ठीक सै, चल वो तेरी बात मान ली, पर नू बता, जब मैं चली जाऊंगी तो थाने तो टूक भी भारी हो जाएंगे, कौन बना के देंगे? ये के इसे रहेंगे, राहुल का रिश्ता कर दूंगा। और ये बता महीना रह रहा, के किते जुगाड़ बैठ ज्या। और ना बैठा रात की भी बात कोनी, हम घाल लेंगे रोटी। वो मेरा मामा बताया था एक बार, वो छोरी थी ना, कित की थी, दूज बर सै, उसको कोनी पसंद आई फिर। आए फिर राहुल की दूज बर सै, कुकर ल्यावां दूज बर। बाबू, घर तो खोलना चाहिए, टूक सेकण वाली आ जावेगी। ये फिर क्या अड़ रहा सै छोरा, सुथरा छोरा रहे यार। तो सुथरा तो सै, नौकरी तो कोनी लागता अगला, दो तीन बार दिया है पेपर, के में सिलेक्शन भी तो कोनी होंदा उसका। ना बेटी, नू अच्छा कोनी लागे समाज में, छोरे में किमे कमी हो ना, जिब होया करें ढाल के काम। तो होया तो करे बाबू, कम से कम नू रहेगा, मेरे भी टेंशन ना रहेगी, पीछे न घर खुल जाएगा और फिर नू है कि टेंशन ना रहेगी, थारी भी ध्यान रख लेगी और रोटी राटी टेम पे दे दिया करेगी। ए नू तो वो तेरा चाचा कुलदीप कोनी रह सै, वो भी कह सै, नू ले अम्मा भी पूनम का रिश्ता बढ़िया करवा दियो रे। अरे बोले राहुल का भी एक इसा रिश्ता बताओ सो बदला में कह सै। ये बदला में भाई, मैं तो नाट गया, माना मैं मेरी छोरी ने कोन डूबूं। कौन करे है बाबू आजकल बदला में? मामा स्वार्थी आदमी कोन्या भाई, छोरा का होगा तो हो जाएगा, ना अपना हांडी जाएगा। बढ़िया नूना उनका घर खुल जाएगा, नूना थारा खुल जाएगा। तत्ता पाणी आवे है, टंकियां पाणी भी सिलगण लाग जाए कभी गर्मी में। हाँ भाई। हाँ माँ। के कमा रहा है तू, के करण ते भरे है बाल्टी? नहाऊंगा माँ। नहावेगा? हाँ, मैं नू कहे थे, सवेरे टंकी मुंह ऊपर सारा पाणी ना चढ़ाइयो, दो चार बाल्टी नीचे भर के धर दियो, बस ठंडा रह जा, ये कदी बड़ा सै वो पाणी। भाई, भरण आला कौन है? तेरा ब्याह हो जाएगा ना, जब तेरी बहू ने ऑर्डर चलाइए ये बात है। माँ। हाँ। मैं तेरे नाट्या था नहीं, इबे ब्याह कोन कराना चाहता, तामी धक्का मेरे ते झूठ बोल के तो बुला लिया घरां, और इब रिश्ता भी कर दिया। फिर भाई, के भुंडी बात कर दी, ब्याहण जोगा हो रहा है, इब और के तू। तो माँ, 2 साल पछे बुढ़ा हो जाऊंगा मैं। ना बेटा, न्यू कहा करे, जब सूत बैठ जा ना, जब गंडा पाड़ लेना चाहिए। तो मैं तो कहते बुढ़ा सूं, इब क्या टक रहा था मैं? बुढ़ा ना हो तो ब्याह में कौन है, हैं? और बुढ़ा होए पाछे ना सूत बैठे, फिर के करूं? चलो कोई ना, अगले न्यू कह दो, साल भर तो रुके जाऊंगे एक बार। साल भर? क्यों? तू साल भर की बात करे, मैं महीने भीतर ब्याह करूं? मैं पागल हो रही के? 5 दिन छुट्टी ले ली मैं, कंपनी प्राइवेट सै मेरी, सरकारी ना सै। तो तेरी सरकारी तो कम भी ना सै बेटा। और रही दूसरी बात, बाबू तेरे नहीं बेटा, तो बाबू वाले फर्ज मन्ने तो पूरे करने हैं। इब मैं मान ले तड़का मर गई, तो गाम राम न्यू कह देगा, एक तो ब्याह दिया था और दूसरे ने छोड़गी। और कोई बहाना सै, गेड़े के रिश्ते की बात हो, न्यू कह देगी, मैं मर जाऊंगी कल ने, तेरा ब्याह देख के चल जाऊं तो ठीक सै, इब तो हमें रिश्ता भी कर दिया, मैं तेरे कितने गोली ना लागनी। आ, तू झूठ बोल। क्या कहे तू? क्यों ना मारा क्यों इस बात पे? गोली ना लागनी, मर जाएंगे ना उस दिन बेरा लग जाएगा, भाई बराबर के हो है, ठीक है, अच्छी बात सै, हो सै, पर माँ मरे पाछे ना कोई ना बुझता। तो क्यों मरे तू? भगवान तै मैं या दुआ करूँ, मेरी उम्र भी मेरी माँ का लगा दे। हैं? है के? मेरी उम्र थारा लागे बेटा। क्यों? ना, माँ। अच्छा, कोई का व्रत क्या हम अनाथ हो जावां फिर, इसका मतलब है? कोई का व्रत माँ क्या करा करे, अपने बालकां की जिंदगी बढ़ाण ताईं। ठीक सै। व्रत बात है तो कहण की बात है। अच्छा, सुन। व्रत तो हम करवा चौथ का भी रखा करदे, फिर भगवान ने तेरा ना मेरे बाबू, बेटा, जिसके जितने सांस है ना, उतने लेगा इंसान। बात तो तू साची कह है, जिसकी आ रही है ना, वो तो जाएगा। हाँ, फिर? हाँ, पर क्यों मायूस हूँ? चलो, जो बात गई पाछे न उसने तो, पर मैं तन्ने न्यू कहूँ भाई, भाई है भाई, बिजी रहो है सारी हाण, माँ वो काम, वो काम, तू है तू, तो भाई जो बाहर भीतर के काम है, अपने निपटा लो। हलवाई, टेंट आला, इनकी तैयारी कर लो बेटा। एक काम कर लो ना। हाँ। गोद में ब्याह लो ना, फायदे में रवांगे। ना बेटा। तो मान्यो था गाम ते के जरूरत सै जिमाण की? बेटा रे, देख, उसका बर्थडे का करया था, कोई बात कोन्या। एक यू आखिरी हवाना और सही भी, के मैंने उससे ना मेरा और लार हांडे है। ठीक सै भाई माँ। और सुने, गोद गाद में तो वो करया करे, जिनका माड़ा ब्योंत हो। भगवान की दया तै थारा ब्योंत ठीक सै, हाथ जूठे करवा दो लोगां के। ये तो बढ़िया है माँ, ठीक सै, मेरी भी 40,000 रुपये तनख्वाह होगी अब। और ठीक सै, भाई भी अच्छे कमाण लाग रहा है। और तेरे बाबू की भी पेंशन आण लाग रही। आण लाग रही। तो कितना लावांगे जब बात है। कोई ना माँ, थारा जिक्र धूम धड़ाका तै कर लो, माननी सै नहीं तामी ने, क्यों मैं छोटा रह गया, छोटे न्यारे लाड चाहा करे। हाँ, तो ये लाड सा पूरे करने हमने। तड़के तू उलाहने दे देगा, माँ, उसका तो धूम धड़ाके तै कर दिया और मेरा गोद में कर दिया। वो उलाहना कोन्या ओटूं बेटा मैं, मन्ने तो दोनों बराबर तम। इसा मैं लागू सूं, उलाहना दे दूंगा, वो मेरी माँ ताई कमाल कर दे। बेटा रे, तू ना कहो, लाल चुंदड़ी आली आए पाछे वा कह, देख मेरे तई अरमान तेरे पूरे ना होए। ए माँ, वो क्या हो गई, मुझे डर लगा तो थानेदार ना आ जावे, हैं? बहू बड़ी खतरनाक हो आजकल की। ना बेटा, न्यू ना कहा कर। बहू तो लक्ष्मी होया करे घर की, ठीक सै, ना बेरा हो तो तने। ए माँ, मेरे के चार पांच बहू आ रही सै, मन्ने बेरा होगा। इसी बात करे तू तो। भाभी तो देखा है तू घर में, माँ रही तेरी, भाभी रही, लक्ष्मी कोन्या तेरी भाभी? जे मेरी भाभी है ना, हाँ। उसी आगी ना, कति गंगा नहाया हो जाऊंगा मैं तो। वारे के न्यारे हो जाएंगे अपन। और के तो। ना बेटा, के भुंडे कर्म करे हैं, हमारा भुंडी बहू आओगी, वा इसते भी बढ़ के आओगी, देखिए तू। चलो, देखी जाएगी। देखी ना, न्यू कहा करें, का तो चलते के कदम देख ले, का बरत के देख ले भाई, चलते चाल हाल थोड़ी ही बोल के देखी, मन्ने तो ठीक लागी। चलो माँ, जे तन्ने ठीक लागी, तो मन्ने कोई दिक्कत ना है। कि मेरा भी यो सपना था कि मेरी माँ ही खुद देखे मेरे खातर बहू, यो कोनी कि मैं देखूं। और वो, यो माँ गलत हो आजकल का सिस्टम है ना। कति बेटा रे, मन्ने थारे पे न्यू नाज है, अक मेरे बालक न्यू कहे, मेरी माँ जो करेगी वो है पूरा करांगे हम तो, मेरी माँ के ऊपर का कुछ भी ना करा। तो माँ। तो मन्ने तो अपने बालकां पे घमंड सै। हाँ माँ, देख, तन्ने भी इतने दुखां तै पाला है म्हारे ताई। बाप तो छोटी उम्र में चल गया था, फिर तन्ने कह रहा कितने दुख उठाए म्हारे खातर, हैं? कोई बात ना बेटा, अपने बालकां खातर करना हो, जो के मैं करना हो। और अपना के है बेटा? ठीक। ये तो एक प्योद सै, बो के न और बड्डी करनी है। तो वो तो फल देखो किसा के देगा रूख तो फिर। माँ, बिना की रहने देने माँ, 5-6 महीने तो करा दे कम तै कम। ना बेटा, देखी सही मौसम हो जाएगा महीने तक। और बेटा, वो भी तो गाजा सा लाए रहे हैं, कर करा के हुआ दूर। चलो भाई माँ, जो तमने ठीक लागे वो करते चलो। और भाई, देखे, मैं के मैं नहीं कहूंगी, लत्ता का अपना जो तन लत्ते तो छोड़ माँ, एक बात तो बता दूं हूँ, जब पूरा प्रोग्राम करो है ना, हाँ। डीजे के मेरे यार दोस्त नाचेंगे, और देखो थोड़ी मोटी गुट्टी सुट्टी मारनी भी है, कदे थारे का न्यू कह दो, भाई तेरे यार दोस्तां तो न्यू कर दिया। हाँ, रोला करना कोनी भाई। देख बेटा, बात ते ना तो तू पीनता, ना तेरा भाई पीनता, हाँ। कोई सा नहीं पीनते ना। हाँ। देख बेटा, ले लेना, गाम में ऐसा काम मत करियो न्यू, अकर ब्याह के था यार, तो मुकदमा कर दिया। ना, ना, ऐसा तो बुलाऊंगा कोनी, वो तो मन्ने बेरा मेरे यार दोस्तां का, उनके भीतर रहूं मैं। वो कौन किसा है, कौन पी के लोटनिया है, कौन बस एंजॉय करनिया है। ठीक सै बेटा, सारे काम देखते हो, स्याणे हो, तम बालक नहीं हो, दोनों भाई रल मिलकर इसा कांटा काट दियो इस काम का, और मन्ने हाथ बनक भी ना लागे। म्हारे तो भाण सै कोनी। हाँ। मेरा चाचा रामफल है ना, हाँ। उसका दो छोरी सै, हाँ। उन्हें बुला लियो ना। अरे बेटा, चाल कौन मारेगी? वाई तो मारेगी। हाँ, फिर ठीक सै। बेटा सुन। क्यों भाई, मेरा चाचा तो देख अपने लिए दाव रसाई राखदा कोनी, फिर उसमें छोरी हाथ के खोट सै। उससे बात ना कहूँ, जब तक थी वो बालक, हाँ। इब वो हो रही है घर बार की, दोनों ने तो बुलाऊंगी। हाँ। और बेटा, बाहर रुकाई का नेक भी दूंगी, चावल भी मरवाऊंगी। आगे वही है, न्यू कहा करे, मामा फूफी की तो लगी बंधी सी रिश्तेदारी हो, ये तो अपना खून है। खून सै, अपना कुणबा में सै। ठीक सै। वो तो चाचा की सोच सै, अगला धक्का सींग फंसाओ तो आप के कर उसकी सोच अपनी जगह, अर म्हारी म्हारे जगह। माँ, तू समझती क्यां तै कोनी? कोनी टाइम लागे मेरा इब। और के? हाँ, अगले महीने करण की कहें ब्याह। हाँ, तो जब भी तो कहूँ हूँ, कोनी आया जा। और एकली होगी मैं काम करण आली, माँ पे थोड़ी करया जाए इब। हाँ। ना जावांगे टूम टाम बनवाण भी, कहवै थी मेरी सासू। ना, मेरे लिए कोन तुड़वावै, और ए बनवावांगे नई। हाँ, अर सच्ची मैं न्यू कहूँ थी, 10-15 दिन पहला जिया नै भेज दिए, सहारा हो जाएगा मन्नै भी। अर रविंद्र भी जिक्रा कर रहा था जिया का, साली रहगी उसकी। हाँ, ए माँ, कर तो देते इसे का, फिर तन्नै बेरा, वा तो बालक सै। और जिसका पल्ला पकड़ राख्या हो ना, उड़ै जाएगी। अपने हाथ पां मारे तो के हुआ है? हाँ, तो पेपर तो हो जाएंगे 2-3 दिन में खत्म, भेज दिए फिर। लत्ते लुत्ते की टेंशन ना ले, मैं आप दुवा दूंगी। लाडली सै जीजा की, आप दुवा देंगे इसनै। हाँ ना, इबे कोनी कढ़वाया, कढ़वाऊंगे, 1-2 दिन में जांगे बस। अगले तो न्यू कहूं थे, अगले महीने में कर देंगे। और सासू तो बड़ी राजी होई हांडै सै, के तो खाट में तै ना उठै थी, अर इब टोड़े धरती हांडै सै। और न्यू है माँ, टेंशन खत्म हो जाएगी अगली की, दोनों भाई बराबर हो जाएंगे ये। और के, चल ठीक सै माँ, फेर करूंगी मैं। ना, कर ले ना बात, के पता। के हो गया? वो उठा के कर ले बात, 2-5 मिनट और सही। तू कित जा रहा था? कड़ै जाऊं था, अड्डा कान्नी गया था एक बार। अर माँ नै वो काम कही थी, वो कर दिया? कौन सा काम है? पंडित धोरै जाण की कही थी रे। फोन पे कह दूंगा उसनै। फोन पे के कह देगा? घरां बुला ले उसनै। अगले महीने ब्याह करण की कह है, उनका फोन आया था छोरी आळां का। अगले महीने? और? एकदम इसा तगाजा क्यां तै मचा दिया माँ नै? माँ नै तगाजा ना मचाया, अगले का ही फोन आया सै, वही कहवैं थे, तगाजे तै कर देंगे। ठीक सै, तगाजे तै कर दें। ले फिर उसनै तो मैं कह ही दूंगा। एक बार कह दे, आ जाएगा फोन करके। मैसेज छोड़ दे, उधर आ जाएगा। मैसेज के छोड़ दे, वो के कहा करें? Voice message. हाँ, वो भेज दे। ठीक, चोखा। वो कह दे, "पंडित जी, सांझ नै आ जाइयो टाइम तै, याद तै।" कह दी, इसती तो कह दी। अच्छा, तेरा के प्लान है कल? मेरा क्यां का प्लान हो था? मन्नै तो वो है घर का धंधा। इस काम नै छोड़ दे, के लेणा तेरे खातर? किमे ना। ले, देवर का ब्याह सै, बोल्या किमे ना। तो मेरी सासू रही, माँ बरगी सै, आप दवा ल्याओगी, तू क्यां तै भड़क ले रहा है इन चीजां की? तू बस बाहर का काम संभाल लिए। बाहर का काम संभाल लूंगा, जब पाछै मेरे तै न्यू कही ना कि यो सामान लेणा है, फिर मैं भी कह दूंगा, माँ पै मंगवा ले। हाँ, माँ न्यू कहवै थी, टूम बनवाण जाणा है, तड़कै देख लियो, जाया जा तो थारा टेम सै तो चाल पड़ांगे। अर मेरे लिए वा चैन का वो कुंदा टूट रहा है, वो समरवा के ल्याणा है। वा चैन देके नै और ले आवांगे। क्यों, उसका क्या हो रहा है? क्यों फालतू के रुपये फूकां आपां? हो जाएगी वा 4-5 हजार में ठीक। कमी सै। कमी तो कोनी, तो इसका मतलब यो थोड़ी है फालतू में बहाई जाओ पीसे नै पाणी की ढाळ। देख मेरी बात सुन, किल्ले किमे कोन जाणा, ओढ़ पहर ले अपणा, बढ़िया रहेगी। ना, फालतू के खर्चे मेरे पै ना होवैं। बहू आवै घर में, उस खातर जोड़ो किमे, उस ती पर आओ। मैं तो होली पुराणी, जा लिए मेरे तो दिन। पुराणी होली, 2 साल ब्याह नै होए, इब तै पहलां तो पुराणी होली। आजकल जब्बे पुराणी हो जा। फिर तो नई बहू होगी, वा ही पुराणी होगी फिर तो एक दिन आए पाछै। साल ती तो हो कोनी। तन्नै किमे घणी मेर नहीं आवै सै? मेर के, छोटी भाण बरगी सै मेरी। अगली न्यू आस लेकै आवैगी अक जांगी घर में, बड्डी भाण मिलेगी मन्नै। अच्छा। और जिया नै लियाइए घर। जी आवैगी, फिर तेरी जरूरत कोन्या। हाँ, देख के राजी होया है, फिर साली का नाम लेंदी। फिर तुझे किमे काम मेरे पै किमे करवाइए, चाहे ना करवाइए, मैं अर जिया बाजार में घूमांगे। बाजार में घूमण खातर ना आंदी वा, घर का काम करवाऊंगी, एकली दुखी हो जांगी ना ब्याह में। उस पै काम करवाऊंगा मैं। क्यों, उसका क्या है? बावली हो जाएगी। वा भी ब्याह करके जागी काल अगले घर, किमे काम जाओगी, जाओगी। ये तो अड़ा होगी वा। बस हम अपणे जीजा साली बतलाए जावां, तू जले जाइए। मैं क्यों जलूंगी, बतलाओ। और? दुनिया बतलाओ है। जलेगी तू, मन्नै बेरा है, जल जल के इतनी आधी होली तू। घणा ना बोले तू। के बात है? समझ गया मैं, गूंद घुलवाणा पड़ा तेरे खातर। चला जा आड़े तै। के चला जाऊं? ईब तो बढ़िया सूं भागवान, ईब फेर काट दे। मजाक छोड़, सच्ची कद ले चालैगा के फिर तड़कै? चाल पड़िए, नाटै कौन है? अर माँ नै कह दी, माँ भी चाल पड़ेगी, नाटै दिन होली, तुम दोनों चले जाइए। मखा मन्नै मोल भाव करणा ना, माँ तू ए चाल पड़िए। देख मेरी बात सुन, सुनार कै जाओगी, माँ गेल्यां चाल सकूं हूँ, मेरा काम सै रुपये देण का। वे दूंगा मैं। बाकी जो किमे लेणा सै, देणा सै, सोनार के ते किमे बनवाणा सै, वो कै तू बनवाओगी अर कै माँ बनवाओगी बस। बाकी चल रहा है मेरा पड़ा। हाँ। कितना? 94। बे, 2 साल पहला देखी कितना था, अरे एकदम कितना बढ़ गया। बढ़ गया हो, बढ़ गया, बस की बात सै। फिर तो नरी महंगी चीज बनेगी। फिर बने जाओ, चीज तो आवै घर ने। तो एक काम करो ना, मेरे लिए सारी नुक्कड़ की नू धरी है, वे घाल दो। अच्छा। सस्ता होगा जब बनवा लेवांगे। क्यों? क्यों के थी? तन्ने कोनी चाहिए ब्याह में पहरण ने? तो 50,000 में चीज बना, 1 लाख में जाके बनेगी। तो तन्ने कोनी चाहिए ब्याह में पहरण ने, के पहरेगी? मैं तो नकली वाले? पहन लूंगी। आजकल बतेरी चीज चल रही है। ना, ना, ना। बावली हो जाएगी। जो चीज ओरिजिनल अपने घर से तो वे पहननी है तो पहननी है, लोकल माल क्यों पहरेगी? ठीक सै तो चाल पड़ांगे तड़के। और मैं नू सोचूं था एक चैन और करवा दूं तेरी, चाहे गुट्ठी करवा लिए। ये पहर रही। तो दो हैं, एक और सही। एक धरी सै मेरे धोरै, वा ए पहर लूंगी। अच्छा, संदूक में धरी जाइए, डबल हो जाए ना, फिर काढ लिए उनने। तो घर के काम करूं मैं। आधा भाई इसी लुगाई तो दरबारी में खू जावे चीज, फिर भुगती जाओ। खो जाएगी तो और बन जाएगी। चाय बना दो। नारायण। नींबू पानी। नींबू पानी बना ले, शांत रहने दे। घणी देर बक बक कर ली। हाँ, गला सूख गया होगा तेरा तो। मन्ने बेरा सै, तेरे पे घणी देर बोल्या ना जा। आपे बोलना शुरू कर देगी अर पाछा अपने नुआई में तो घेटवा दुखण लग गया। तो और कुकर आया घरे? आया था ना, इतना के टाइम सै। अरे एक बात और, ब्याह में भी आणा पड़ेगा तन्ने। क्यों? ननद सै तेरी एक वा, एक के तो बाणा है मेरे। अच्छा, कोई बात कोनी, जिसी ड्रेस कहेगी ना। अच्छा, पूनम की ड्रेस वर्गी है। देखिए, वो बटेऊ कदे माला घालनी किसे को, घाल दे तेरे। अच्छा, मन्ने घालनी है। मैं तो प्लाट में पड़ा हूँ। ठीक है अंकित, फिर बात करूंगा मैं, हैं? अरे वो सैनी सुनी गेरनी है, याद आ गई मेरे एकदम यार। ठीक है। के चल रहा है? के चल रहा है? किम्मे कोनी चल रहा। साची साची बता दे, किस तै बात करे है? अंकित का था लाडो। अंकित उंकित का कोन्या, रहण दे, इतनी पागल ना समझे मन्ने। क्यों? मन्ने के कही है? बता, हम तो ठाड़ तै परेशान हो रहा, अगले भाई का भी रिश्ता हो जाओ तो दोनों का ब्याह गैल हो जावेगा। तो मन्ने के बेरा, तन्ने तो अपना आप ही ढूंढ रखी है कोई। इसी किम्मे बात कोनी, कोई कोनी ढूंढ राखी मन्ने। तो किस तै बात करा है तू? आधा आधा घंटा तक दिखे कोनी घर में, ढूंढना पड़ा है राहुल कित गयो। मैं तो किते कोनी, तन्ने नू बेरा सै, के तो मैं खेत में जाया करूं, अर के प्लाट में आऊं, के घर में रहा करूं। और जब भी प्लाट में आवे है, कान पर तै फोन ना हटे तेरा। तो भाई देखी, बाजे फोन तो बात भी करनी पड़ेगी ना। फिर तू घर क्यों बात ना करे, नू बता मन्ने। कोई कुछ कहवे है, म्हारे आते तू फोन काट देवे है। ए, तो फिर ये बात कर ली थी मन्ने, दिखाऊं के नंबर काढ के ना? हाँ, दिखाइए। हाँ, ये क्या जवाब है? रुक जा। रहण दे, ऊपर ये अंकित का नंबर सै ना। डिलीट करके दिखावे है। ना, डिलीट कोनी करे। कोई बात ना, देख, अगर कोई तेरे पसंद है ना, तो बता दे, मैं कर लूंगी बाबू से बात। ना लाडो, इसी किम्मे बात कोनी। बात तो है, पर तू बताओ कोना। के बताऊं? कौन है? कोई कोनी। दिखा दे, फोटो तो दिखा दे मेरी भाभी की। तन्ने तेरी शकल बता रही है, तू रहण दे, झूठ ना बोला कर। है ना कोई? है ना? पक्की बात है, बाबू तै कर ली बात? हाँ, कर लूंगी। और मन्ने तो बेरा है, सुबेरे ही बाबू नू कहा था, अगर एक महीना के भीतर तेरा ब्याह करांगे, तो मैं तो कहवे भी थी, अक बाबू, पहले भाई खातर भी देख लो कोई रिश्ता, फिर गैल गैल ही हो जाएगा दोनों का ब्याह। अच्छा। हाँ। तू तो बड़ी स्याणी है भाई। स्याणी तो हूँ ही, पर तू मानना जब ना। फिर फोटो दिखाऊं तेरे पे? हाँ, दिखा। म्हारी दोनों इकट्ठी है फिर। दिखा दे। दिखाऊं। अच्छा, तू तो मिल भी लिया? कोई तेरे साथ सूत पड़ा है के? और के? अच्छा, तो कल मैं ना सोचूं कि नौकरी क्यां तै ना लागता, पढ़ाई में ध्यान होगा जब नौकरी लागेगा ना तू। ध्यान तो सारी हाण तेरा फोन में लाग्या रहवै है। कड़ा लाग्या रहे फोन में? हाय, ये छोरी तेरे से ब्याह तो कोनी करे। क्यां तै? देखिए कितनी सुथरी है, या कित और तू कित। क्यों, गुड़गांव की है? जब भी तो कहूँ हूँ, देख इसका पहनावा, और सुथरी तो है, पर यो तेरी गैल ब्याह क्यों करेगी? कर लेगी। अरे, इसकी छोटी बहन है। दोनों गैल फोटो खिंचा रहा है तू? और के, फिर ये दोनों आई थी इकट्ठी मेरे तै मिलने। तन्ने पसंद कौन सी है, नू बता दे मन्ने। या सै तेरी भाभी। तो कर लियो बाबू से बात। दे रे, तू मरवा ना दिए मन्ने। किमे कोनी कहवै, ब्याह तो करना ही है, और बढ़िया बात सै, घर खुल जाएगा, टूक सेकण वाली आ जाएगी। नहीं, मेरे गया बाद फिर तन्ने रोटी बनानी है, देख लिए। जल्दी कर। इस फोन ने बंद कर देगा? एक तो फोटो दिखा दी, नू ना बता दिए, ठीक सै? ठीक सै, ना बताऊं, बस नू कह दूंगी, बाबू कोई मेरी निगाह में है, मेरी कोई फ्रेंड है, उससे बात कर लेगा। अच्छा। हाँ। कुकर कर लेगा बात? वो मेरा काम सै, तू ज्यादा भड़क ना लिया कर, इतना कह रही हूँ ना, वो ठीक है। अच्छा, सिंगर लिए? हाँ। बढ़िया है। क्या हो गया? कुछ ना, देखूं था एक चांद में। अब तू चांद से क्या जरूरत होया करे, घणी सुथरी है। ये स्माइल तो और खतरनाक है यार तेरी। कुछ बात तो बताओ ना। कुछ ना बात, बस न्यू बतला नहीं सकता, तारीफ नहीं कर सकता आपकी। हाँ, तो तारीफ होगी। मैं तारीफ करूँ, पसीने आने लग रहे हैं आपका, छेती मुस्कुराने लग रहे हो, मेरा घबराओ सो, शर्माओ हो, समझ में ना आने लग रही। किमे ना, बस नई नई आई हूँ इब्बे, बेरा कोनी ना इस घर के बारे में कड़े के है। घर के बारे में बेरा ना, घर के माणसां के बारे में तो बेरा होगा। हाँ। और जी माणसां पे लाग्या करे, सामान तो ना लाग्या करे। मेरे कहने का मतलब यही है कि घर के काम काज का इब्बे बेरा कोनी ना। तो कोई ना, काम जितना मना उतना कर लिए, नहीं भाभी निपटा ले काम ने, माँ भी काम करे है। अच्छा कोनी लागे, मैं बैठी रहूं और वे काम का लगी रहे तो। नहीं, ये तो अच्छी बात है, जब वो काम लाग रहे हैं, सीधे तू भी काम निपटवा दिया कर, कोई दिक्कत ना है। अच्छा, वो बता। हाँ। घणी याद तो नहीं होगा उनकी? हाँ, याद तो आवे ही है। पता है दिक्कत क्या है कि ना तो मेरा माँ और ना इब्बे भाई का ब्याह होया है, टूक सेकण वाली भी कोई ना कोई, तो ज्यादा थोड़ी टेंशन तो हो ही है। बेरा ना बाबू ने टाइम पर रोटी खाई है। और मेरा साला बोलेगा, इतने बड़े बड़े हाथ छाबड़े भर गए उसके। हाँ। के कमाओगे, लुहारा भर गए, मारा रोट। आज तक तो कदे बनाई कोना उसने। ये बना, ये तो खैर मजबूरी है, बनावेगा ये तो। हाँ, ये तो बनाने पड़ेंगे। और वो तूने कहा थी, वो ब्याह नाटा ही भाई, इब तो उसमें बेरा सै, ब्याह क्यों जरूरी हो है? नाटे तो कित है, करना तो गैल ही चाहवे था बाबू। बस नू है, कोई छोरी पसंद आई कोनी इब्बे। अच्छा, कोई ना। देख, मेरी छुट्टी के दिन रहे हैं बस चार ही। आपने तो पता है, मन्ने तो फिर बाहर जाना पड़ेगा और 2-3 महीने में आऊंगा वापस फिर। 2-3 महीना में? और के तो, चिंता ना कर, ये कोई बात करके आऊंगा मैं, मेरा ट्रांसफर अपने शहर में करा दूंगा, फिर घर ते अप डाउन कर दिया करूंगा। इन्हें प्राइवेट काम है, ये तो ना ऑप्शन भी दे दूंगा, भाई देख मेरी मजबूरी है, मेरी शादी होगी, या तो फिर एक काम करूंगा, आपने उड़ै ले चलूंगा फिर। ना ना, मैं कोनी जाऊँ गैल, अच्छा कोनी लगा एड़े, माँ बाबू सारे एड़े रहो यार, मैं आपकी गैल चलूँ, के सोचेंगे माँ बाबू? एक बात तो है, आप जितने खूबसूरत हो ना, आपकी सोच उससे ज्यादा खूबसूरत है। बस बस, इतनी तारीफ ना करो। अच्छा, मेरे जाए तो देख, दाऊ माँ की सेवा करिए, मेरी भाभी है, कति देवी है, हैं? उनकी तरफ तो कोई उलाहना ना मिल जाए तेरे नाम का। अच्छा ना, अभी तो आपने बताई, मेरी माँ कोन्या थी, सारे घर की जिम्मेदारी मैंने संभाल रखी थी, तो मन्ने बेरा है घर किस तरह संभाला करे, तो इस चीज की शिकायत का मौका तो मैं अपना आने कोनी देऊँ। वो तो बेरा है, और तेरे पूरा विश्वास भी है कि यो दिन तो कदे आओ भी कोनी जिंदगी में। बस तो मैं आपका विश्वास कदे कोनी टूटण दूँ। चिंता ना कर, मैं बाहर रहूँ, कदे घबरा रही हो, कदे कोई और टिंग रहे हो, कुछ और, ऐसा कुछ नहीं है। बिल्कुल गंगा मैया की तरह पवित्र हूँ। ब्रह्मचारी था पहला, कहना तो पहले है। ठीक सै ना, चिंता ना करियो। अच्छा न्यू बता। हाँ। टाइम पे खाणा पीणा तो खाओ ना? कि मैं तो पूछूं जिब्बे न्यू कहै, ना जी, मैं तो खा लिया था, मन्नै भूख कोनी, आप खा लो। हाँ, खा ही लेऊँ टाइम पे। अच्छा, के बात, किसकी खांसी खुसी हो रही है अपने घर में? बेरा ना, मधु जीजी होगी। अच्छा, मेरी भाभी वो फ्रिज का पाणी पी लिया करे, उसतै हो गया होगा। कि ब्याह में स्याणा इसा ही रहवै है, भाग दौड़ में काम काज इतना हो जावे है तो खुद का ध्यान तो रखे ना पावे। भयानक। अच्छा न्यू बता, जो मेरी माँ ने आपकी तो टूम वगैरह बनवाई थी, पसंद आ गई थी आपको? हाँ, सारी अच्छी थी। अच्छा, मैं तो न्यू सोचूं था, मखा कदे कमी काढ दे, अगर कोई दिक्कत लागे ना तो दोबारा बनवा देंगे, चिंता ना करियो आप। ना ना, किम्मे दिक्कत कोना, सारी टूम बहुत अच्छी है। अच्छा, और वो तो एक बात तो है, आपसे कुछ भी पहन लो, सब कुछ जच जाए आप पे। जो चीज पहनो आप, उसकी शोभा बढ़ा दो। किस्मत आला हो गया ना भाई, जो आपके ऊपर सजा है। फिर तो आप बहुत ज्यादा किस्मत वाले हो, जो मैं आपने मिली। और के, तो बहुत किस्मत आला हूँ। मैं तो सोचा भी ना था कि इतना बढ़िया हमसफर मिलेगा मन्ने। वो तो भगवान। शर्मा मत करो, आप खुल के बोल्या करो। इब आप बहुत ज्यादा शर्माओ, के करूँ मैं आपका? इब आप धणी बीर सां, कोई धोरे भी ना है। इब भी इतनी मैं मैं बोलोगी, तो मैं क्या कर सकूँ? कुछ ना है, मैं रोटी घाल के लाऊँ आप खातर, आप रोटी खा लो। आपने खा ली थी? हाँ, मैंने खा ली। हाँ, मन्ने बेरा था या बात कहेगी ना, मैं भी ना खांदा, मैं तो भूखा रह लूँ, शाम में इकट्ठी खावांगे फिर। हाँ सर, ना लूँगा मैं। पहले 4 दिन वो थे, 4 दिन छुट्टी और फालतू कर देंगे। चलो, दो एम्प्लॉय मेरे तो आ जाऊंगा मैं, कोई ना, कल आ जाऊंगा फिर। सर, वो तो पता है आपने। ठीक है सर, मिठाई तो ले आऊंगा सर, ऐसी बात करना है रे आप। आप तो बुलाना, वो दिन आप शादी में आए ना, तो फिर काम तो सारी उम्र करने को हैं। ठीक सै, और वो तो आप जेठ लागो हो, भाभी किस नाते तै कहोगे? ठीक है सर, जो डॉक्यूमेंट सर जो पेंडिंग है ना, वो भी साथ में ले आऊंगा मैं। ठीक है सर, चलो दिल्ली का काम तो निपटा आऊंगा, साथ के साथ में व्हाट्सएप कर दियो उड़े का एड्रेस और गाड़ी कित खड़ी है वो बता दियो। कोई दिक्कत ना है, पुलिस केस हो रहा तो भी सुलट लूंगा मैं। ठीक है सर, आप चिंता ना करो। ठीक है सर। हाँ भाई। कित की तैयारी? वो मैनेजर का फोन आ गया, काम पर जाना पड़ा। काम पर जाना पड़ेगा इतने तावड़ा? तो क्या करूं, उन्होंने कहा दो एम्प्लॉय कोनी आने लग रहे, उनका एक्सीडेंट हो गया और स्टाफ बहुत कम हो रहा है। ये पहले तो मैं कहते भाई 4-5 दिन डट के आ जी थी, इन्होंने कहा हाँ भाई कल आना पड़ेगा। एक गाड़ी पकड़ रखी है पुलिस ने रास्ते में दिल्ली, उसका वो सुलटवा के लाना है अरे केस। वो बात तो ठीक सै, सुलटवा लेंगे वो तो। हाँ। ले वो तो मैं कर दूँ फोन, कोई बात कोनी। फिर भाई, ये घर का देख ले। घर का नहीं? हाँ। घर का देखना तो लग रहा है, और ऊपर देखूं कि घर का दे देना है, मैं कर लूं मैं। देख, पहले बात कुछ और थी, कुछ और सै। भाई, मेरे तो दूसरी बात सै। पहले बसाया घर था, आज बसाया घर सै। अरे ओ बावड़ी त्रेड़, मैं घर की ना कहंदा। तो? ब्याह दिया, थ्या दिया, ये वो बात ना रह रही, वो बिना में 6-6 महीने में होगा। तो भाई, वो तो छुट्टी में लग चुके था मैं। देख, मेरी बात थोड़ी हो। मेरी बात सुन, 10 दिन में, 15 दिन में चक्कर मारना पड़ेगा ये तो इतने। भाई, बेंगलुरु आड़े से गए, 3 दिन जान के लागे, 3 दिन आन के, बिन्ना वो, हर बिन्ना किस तरह आऊंगा मैं? वो मेरी भड़क कोनी, वो तेरी भड़क सै, ठीक है? देख, नया नया ब्याह है सै, इब कच्चा काम सै, समझ गया? ये कच्चा रिश्ता है यो, कच्चा ब्याह है यो, हैं? हाँ। भाई, ब्याह एक के बरगा हो है, चाहे वो कच्चा का, चाहे पक्का, ब्याह तो ब्याह रहेगा हमेशा। हाँ, तो ब्याह तो मन्ने भी एक के बर हो सै। हाँ। फिर भाई, नए नए टब्बर आए सै, इनका जी कुकर लगेगा? तो वो अरे क्यों भाभी रे, माँ रे, घर संभालता नहीं रहे। अच्छा, मैं तो तन्ने चलानी सारी आप वाली। म्हारी भी मान लिया करो, हम भी किमे कहंदे, स्याणे बात कहंदे हो किमे न किमे। वो तो सै, फिर भाई मैं तो नाटू भी था, भाई ब्याह ना करो, डट जाओ 2-3 साल, फिर तामे जिद कर ले, माँ ने अड़िए लगा लिए। हाँ, तू तो नाटा ही था। फिर भाई, हम अपना फर्ज तो पूरे होवां। ठीक सै, लो तो थारा फर्ज भी पूरा हो गया। ये देख, मैं भी मेरा फर्ज बढ़िया निभाऊंगा, आप चिंता ना करो, ठीक है? चिंता तो मन्नै सै, तू तो तैयारी कर ले जाणे की। तो आप चिंता क्यों करवा रहे हो? वो तो हम है। ये चिंता वाली कौन सी बात है? वो तो बसूं थोड़ी है। बसण बरगा ए काम हो रहा तेरा उड़ै। मेरी मैनेजर तै हो रही है बात, वो 6 महीने भीतर है ना, अपना भैणी शहर में ट्रांसफर कर देगा मेरा। 6 महीने बाद इतना उड़ै पड़्या रहेगा? तो बीच में आऊं भी 2-3 महीने में। 2-3 महीने में कोनी, महीना में चक्कर मारना पड़ेगा इब। भाई, तो के बताऊं, अजीब सी बात करण आ रहा है। अच्छा। चलो ठीक सै, मैं उड़ै के सिचुएशन देख लूंगा। नहीं, उतर ले, मैनेजर का ले, मैं दे दे नंबर, मैं कर लूंगा बात। भाई, तेरा तो गरम स्वभाव है, और तू हमें कह देगा, बिना का हमारे खुंड बज जाएंगे। अरे प्यार से बात करूंगा, सौ मना कहूंगा ना। हमनै बेरा है तेरे दिमाग का। तो एक बार पहले बात करी थी मैं, वो छुट्टी नहीं हुई जब, कितना दबका दिया था, उसका तो मुंह बिगड़ गया था पजामा में। पाछे रे, पाछे भेजिया ने। तो पाछे भेजा, फिर अगला क्या करे, मैं तो बता रहा करके मेरे सिर पर चढ़ गए हैं। ये फिर नुए करना पड़ेगा मन्नै। भाई, वह शहरी आदमी है, देख रहा उन्हें इतना ज्ञान कोनी होता। मेरी बात सुन, बालक नए नए ऐसे किते घुमाण फिराण किते तो ले जाते हैं, तो 4 दिन ब्याह ना होए सर, तैं तैयारी कर ली। ये मैं कहूँ था, तो बुढ़िया ताई, तेरा जी करै है, तो मेरे को चल पड़। वहाँ नाट गई, बोली, "ना, मैं तो परिवार में ही खुश हूँ।" अच्छा, मतलब, बहुड़िया हाँ भर लेगी, अक मन्नै ले चालो गेली। हैं? तो भाई, दिमाग कड़ै सै? आप उन किसे घर तो बसण दो, एक साइड पर जाओ। एक साइड हूँ मैं तो, तेरा बेरा कोनी, दिमाग कड़ै सटक रहा है। भाई, बेरा कोनी। हाँ, ब्याह नहीं किया, मैं सच में जेल है, कानां पर कटाना लग गया। ब्याह तो सच में जेल हो जाए है। या बात मेरे जच ली। या मेरी 2 साल पहला हो रही, इतनी बात है। तो आपने तो बेरा था भाई साहब कि जेल हो गया, फिर मेरे खातर क्यों हाँ भरे, नाटे क्यों नहीं? ये बता दो, अरे मैं न्यू सोचूं था, देख, मैं तो जेल होएगी, छोटा भाई बराबर करती हूँ, उसकी भी जेल करवा दियो। सही कहा करे, भाई भाई का दुश्मन नहीं होया करे। कोई ना भाई। वो दुश्मन अलग हो से। भाई मजाक करो, आपने मेरे स्वभाव का बेरा है। अरे देख, आप पे मेरे भाई हो, आप पे मेरे दोस्त बरगे हो। ठीक सै, सारी बातां छोड़। कद जागा? अच्छा, हमने। अच्छा, हमने जागा। तो दिल्ली रुकना पड़ा ना एक दिन खातर, तो सीधा क्यों दिल्ली क्यों रुकना पड़ा? ये तो बताई थी आपका आते ही कि गाड़ी पकड़ रखी पुलिस वाला ने। गाड़ी मैं छुटवा दूंगा। जो ना सच अपना मामा सै, छोड़ दे अपने कहे थे। ओ, हेलो, मामा ना सै, यार बादशाह अपना। वो दिल्ली सै, आड़े कोनी, कि सारे बहनियां रोहतक होगा। अरे आड़े ते फोन करवा दूंगा मैं, ना भड़क लिया कर इतनी बड्डी तू। भाई साहब, आप चंद्र के गाड़ी छुटवानी सै ने। हाँ। तड़कै तो गाड़ी छूट जाएगी, बड़ा खत्म कर। हाँ, ये सै। ठीक सै, और सुबह चले जाएगी तू। ओवरलोड का चालान सै, न्यू थोड़ी छूट जाएगी। तो मैं भी मैं कहता हूँ, मेरे भी मान ले। भाई, तेरे तो पहला धक्के खाण लग गया था मैं। और कुछ कहीं ज्ञान रह रहा तो और दे लो। लास्ट में यह बात कह दे है, तेरे तो बड्डा हूँ, तेरे तो घणी दुनियादारी देख रखी है, तेरे तो स्याणा सूं, तेरे तो घणा ज्ञान सै, मेरी बात मान लिया कर, मैं तेरे भलाई खातर हूँ, तेरा गलत कोन चाहंदा, बस आड़ै नहीं रुक जाओ, फिर मेरे पकड़ में कोई जुबान नहीं ना है फिर। ना है ना, तब सुबह तड़कै बखत तेरी घड़ी 4 वाली में। भाई, मैंने वो शाम को जाना पड़ेगा। ये तेरा मारूंगा कान तला दाब के ने, फालतू बोल्या तो। तो फिर के फर्क सै तो? काली रात हो सै, उठ के 4 बजे भाजूंगा मैं। एक काम कर, तू इब्बे लिकड़ जा, जा, इब्बे लिकड़ जा, करूंगा गाड़ी बुक। ले भाई, आशीर्वाद दे, फिर इब्बे जाऊंगा। हाँ, जा। ना, ले जाओ। तो गाड़ी वाले फोन कर दूं, ले जा तने बिठा के। अरे, दो बिना 2.5-3 हजार रुपये लेगा, बस में चल जाऊंगा। बस में चल जाऊंगा। ठीक सै, और मैं कहूँ, चिंता ना करियो आप, मैं आ जाऊंगा। फिर खुश हो ना? अच्छा। और मैं तो न्यू कहूँ था भाई, देख मेरी शादी भी होगी, एक बार आप भी घुमाओ ना, उड़े बहुत बढ़िया बढ़िया जगह देखने को कड़ै घुमाऊं मैं, मन्नै या कंपनी का ही फुर्सत कोन्या। हो गया बैग पैक? कपड़े सारे घाल दिए ना? और डॉक्यूमेंट्स बताए थे, वो भी घाल दिए? तू इतनी उदास क्यां हो रही है? ना कि मैं ना, सारा सामान घाल रखे है। देख यार, न्यू उदास रहोगी ना, मैं कोन जांदा फिर, ठीक सै? तुम मत जाओ, कौन कहा है आपने? मेरी बात समझ, जाना जरूरी है, काम पर जाऊँ मैं। तो इब जाना जरूरी है के? तो फोन आ गया एकदम तै, पहले मानू हूँ, 4-5 दिन कहूँ था, लेकिन क्या करूँ, ये गाड़ी पकड़ी गई दिल्ली, पुलिस वाले ने पकड़ रखी है, वो छुटानी पड़ेगी जाके। बेरा ना के न्यू कौन जाया करे, ब्याह ने 2 दिन हुए हैं, आप चाल पड़े। कोई ना, फिर क्या हो गया तो, कि मर गया मैं? किसी बात करने लग रहे हो आप? न्यू किस तरह बोले आप? तो और क्या करूँ? देख स्याणी, मेरी बात सुन, देख सारे तो हाड़ै हैं, और वो देख फोन पे बात होती रहोगी। सारे हैं, पर मेरा तो जी कोन लगेगा आपके बिना। उरै नै देखिए, मेरा जी लाग जा तेरे बिना? बेरा ना रोवै कै हांसै, समझ में ना आवे। इसा भुंडा मुंह कर लेगी, रोंदी रोंदी हांस पड़ेगी, वो मेरी खुशी खातर। चिंता ना कर। सच में जाओगे? मुच्ची जाऊँ। मजाक करूँ था इस बात का के? जी बैग पैक करवा लिया, सारे डॉक्यूमेंट्स घलवा लिए, जाणा खातर घलवाए हैं। मैं विचार पड़ूंगा। जिब तो कहूँ था, जिब तो नाटगी। कोई नहीं, एक काम करूंगा, 2-3 महीना में आऊंगा ना, उसका टाइम सिटी ले चलूंगा। 2-3 महीना? अरे 2-3 घंटा कोन निकलेगा, आप 2-3 महीना की बात करो हो। तो क्यों ना निकलेंगे यार? देख, मैं भी अपना मन नै समझाण लग रहा हूँ ना। मन नै तो समझाओ, आप तो अपना ड्यूटी पे जाओगे और मैं नई नई इस घर में आई हूँ ना, अभी मैं किसी तै ठीक ढंग से बात करती ना कुछ। क्यों, सींग मारै तू किसे के? वो बात कोनी, पर फिर भी एडजस्ट होने में थोड़ा टाइम तो लगै है ना, और जब आप ही चले जाओगे तो फिर। अच्छा, जे मैं आड़ै रहा, फिर एडजस्टमेंट ना हुई, फिर क्या करेगी? क्यों कोनी होवेगी? हाँ, तो मैं आऊंगा, बसूं ना उड़ै जाके। मतलब आपने जाना है? जी तो मेरा ना करदा, फिर मजबूरी है, पापी पेट का सवाल है। और देख, अपणा खातर तो करण लाग रहा हूँ, ये पापी दो हाँ, कल नै तीन भी हो जावांगे, उनके बारे में सोचना पड़ेगा, उनका फ्यूचर भी बनाना है। फिर भाई साहब कमाण लाग रहे, आप कोई और ड्यूटी देख लो, जरूरी है आपने इतनी दूर जाना? जी मैं न्यू कह दी, 6 महीने भीतर अपने शहर में आ जाऊंगा, मेरे बाप पे इतना विश्वास बना के यार। तो इतने नॉर्मल वे में बोलो, 6 महीना, 6 महीना, मन्ने बेरा है 6 महीना किस तरह निकलेगा? ना, मन्ने तो ना बेरा, 180 दिन मैं क्यूकर काटूंगा? अजीब बात करे यार तू भी। ठीक है ना, देख इसा भुंडा मुंह ना कर यार, प्लीज। तेरा कमल सा चेहरा है, इन्हें गुलाब की ढाल खिलने दे। बस। Thank you. बस ऐसी मुस्कुराहट रखा कर चेहरे पर। ठीक सै। अरे जल्दी आ लूंगा मैं, तू चिंता ना कर। कोई बात कोनी, आप अपना ध्यान रखियो। और इसमें ना के सामान घाल्या इसा बता, नाम लेंदे भी शर्माना लाग रही है। बम बम तो नहीं घाल दिया है? यार, कुछ ना घाल्या मैं, मत जाओ ना आप छोड़ के। चलो एक काम करूंगा, महीना भीतर आ जाऊंगा, फिर खुश है? पक्का? इतनी परमिशन दे, पक्का? बाबा, पक्का। प्रॉमिस? प्रॉमिस। ठीक सै। ठीक है। और सुनो, हाँ। आपका जो भी अचार उचार का डब्बा बोला था, घी का डब्बा, टाइम से खाना खा लियो। और अचार उड़ै मिला ना गा मन्ने। यार, घर का अचार थोड़ी मिलेगा, वेड़े ना बाजार। अरे तो वो बाजार में जो अचार घाले हैं, वो नी चीज घाला है। कोनी घाला है। ये अचार माँ ने घाला है, और माँ ने मेरे तै कही है, यही देना है, बाहर की किमे चीज कोनी खानी। ठीक है मेरे बॉस, कोन खाऊंगा। हाँ, और घी धरया है, देसी घी, कदे वेड़े डब्बा का ले लेके खाओ ना। ठीक सै ना, आज तक देसी घी खाया है, डब्बा घी तो मैं यूज भी ना करया है। मेरी माँ तो दो मार दी कान नीचे इस चीज का नाम ले लेंदा तो भी। हाँ, तो बस तो खाना भी कोन्या सै। और मैं नहीं सुना, मेरी दूसरी माँ आई है, घरआली आई है, बेरा ना सुस्त मेरी माँ को यार, वो केवल सारी बात। मतलब अब आपका ध्यान भी ना रख सकूं मैं? और कौन रखेगा? आप मेरा ध्यान रखोगे, मैं आपका ध्यान रखूंगा। ठीक सै, तो अपना ध्यान रखियो भी, और टाइम से रोटी बना के खा लियो, कदे बाट में देखे जाओ किसी की। रोटी में पौण खातर तो रख रखी हमने काम वाली। बाण का रुस्ते ही मैं न्यू देखण लागी। ठीक सै। हाँ, ठीक सै ना। ये थारा दिमाग में शक का कीड़ा है ना, कदे ना निकले। ना, शक का कीड़ा कोनी। यार, आप मतलब 5-7 हजार तो देते ही होगे उसते भी। हाँ। तो के जरूरत है उसने रखण की? आपने दो रोटी खानी, अपने बना के कोनी खा लो। हम चार पांच छोरे रहो रूम पे। चार पांच छोरे रहो तो आपने सबका ठेका ले रखा है, आप अपनी अपनी बना के खा लो। अब कितनी सै? कल तो न्यू बारे उसने कर लेंगे, आज तू कर लिए काम, तेरे को वो कर लेगा, परसों वो कर लेगा, बस। दूसरे का करना ही कोना, आप अपना काम करो, अपनी रोटी बनाओ, खाओ ना चाहिए। दूसरा से क्या मतलब है आपने? हे देवी, मैं खुद पोई खा लूंगा। हाँ। फिर खुश हो आप? हाँ। ठीक सै। इस देवी ने भी भाई कुकर तो मनानी पड़े है बेरा ने। छोटी सी बात हो ना, हजार सवाल जवाब हो जाएंगे। तो उसकी छुट्टी कर दियो काम वाली की, ठीक है? क्यों, उसका घर परिवार ना है? वो भी आपका पेट पाल रही है, आपके बालक पालन लग रही है। रात का नहीं उसका पेट पलेगा, बाहर की तो और कुछ काम कोना। ठीक सै, उसते और किते काम लगवा दूंगा, मैं खुद पोकी खा लूंगा, उसका भी भला हो जाएगा, मेरा भी भला हो जाएगा और आपका मन शांति मिल जाएगी। हाँ। ठीक है ना? इतनी शक की बीमारी ना रखा कर। शक कोना। और के कारण उसका, मैं समझ ना सकूं तेरे मन में। मतलब अपने घर के बारे में सोचना गलत बात है? इतने पीसे उनने दोगे, इतने पीसे मन्ने दियो। इतना ज्यादा सोचना गलत बात हो है, लिमिटेड सोचना चाहिए। हम भी इंसान हो, पति बन गए तो क्या हो गया? वो बात ठीक सै, मैं न्यू कहूँ, जितने पीसे उनने दियो ना, उतने मन्ने दियो, मैं शॉपिंग करके आऊंगी फिर। ले, कितने पीसे हैं बता? कोनी चाहिए मन्ने, रहने दो, कोनी चाहिए। कितने बोझ में मेरे? ठीक सै, चल जा। राहुल, कित जा रहा था भाई? ये खेत में था बाबू। भाई, खेत का काम तो पाछै हो जाएगा। हाँ। दिहाड़ी लगा लें चाहे बेशक, इतने बेरा हफ्ता सारा हो गया ब्याह नै, और छोरी भी जा रही सै भाई, वा ल्याणी सै, ना अगले न्यू कह देंगे, देखिए, ये 4-5 दिन सै। थामनै हफ्ता लागण लग गया बाबू। बड़े बड़े दिन हो सै, पाट जो डोढ़ है। हाँ। और भाई, मन्नै इतना लगा कि हफ्ता हो गया, को बेरा न कै तारीख का ध्यान में कोन्या। ये। ठीक सै, थाम चिंता ना करो, लेके आणी है, मैं ले आऊंगा। हाँ, तो लिया भाई, वो अगले न्यू सोचेंगे कि भाई देख, हम बाबू और भाई सैं, उनका ध्यान में कोन्या। ये भाई, पाछै तो कौन छोड़े सै, कोई को छोड़े ना भाई, ब्याह पाछै। ठीक सै, कोई दिक्कत कोनी, ले आऊंगा मैं। और फिर वो और के के होया, के लेके जाणा है? के लेके जाणा है? उसकी सासू सै और के उनकी कोई दौराणी जिठाणी सै, तो कोई एक आधी बुआ डटी तो भाई, दिए 20-20, 50-50 रुपये। ना, वो बात तो ठीक सै। फिर मैं न्यू कहूँ था, वो जो दादी कोनी अनारकली, उस तै पूछ कर एक बार न्यू पूछ लिए भाई, सासू के कोई लत्ते कपड़े लेके जाणे हो। इसमें कोनी ले जाणे होंदे, और ले जाणे तो बता दे कि स्याणी लुगाई सै। ये तो बाबू न्यू लगा लिया कि पहली बार आओगे ब्याह पाछै जब। आड़ै देणे होंगे छोरी नै भी तो, भाई, भी सदा देणे सै। पूरे तो सदा तो देणे सै, फिर भी न्यू है, लेण जाओ है तो थोड़ा बहुत तो किम्मे होवे। यो हो सै फल फ्रूट ले जाइए और उनकी मान तान करिए, बस। थाम तो मानो कोनी। देखे भैंस आओ कदे कित मार दे यार, खुला गई होगी इनकी। ये नानी नै नहीं लेके जाया। हैं? अरे जोड़, ये गली चौड़ी होगी ना, अड़न तै बीच में आ जाए है एक आधा पशु। हाँ, तो भाई। उरली का तो रास्ता सै, ये उरन तै फिर ये। अरे आड़ै का तो बाड़े बूढ़ा में कट जागा, ले मोड़ लिया बेचारा तो सही सै। हाँ। अरे भाई, मैं वो कौन था, वो टेंट आला कर दिया के हिसाब है? ना, उसके रह रहे हैं 2500 रुपये बाबू। सारे दे दे भाई, देणे देणे थे। क्यों तो फिर वो बचे कौन थे, हलवाई के थे, उसने 21,000 रुपये तो उसने बना दिए। बता, पहला तो वो 19,000 रुपया, मैंने बोला ठीक सै, फिर बोला 2000 रुपये उसके हो गए, और न्यू कर दिया। बेरा न भाई, ये भी तावड़े। हाँ, और फिर इसके टेंट आला के वो भी खुरे थे नहीं चम्मच चम्मच। और ये कि भी पल्ला तो बालक आए सै ना। एक बार कुर्सी तोड़ दी थी। कुर्सी टूट गई। और? ये तो लेवेगा भाई। स्टैंडर्ड में खां सैं आजकल। आगे कुर्सी तो दे, गोल मेज मंगवा रखी थी, बात की मारी। इन बदल लियो, मैं तो देखूं था टेंट में, मामा न्यू को बोलिया, ना न्यू को देंगे। अरे ब्याह करदा रहो। कुर्सी भी तो उसी थी ना, वा लोह वाली। अच्छा रे। हाँ। भाई, कोई ना, ठीक स्कीम लागी हो लोग के। ये किसे के भी लेणे छोटी मोटी, ये सै चुटक मुटक सी, ये से दिया करे घणी। और भाई, सारे कर दी नक्की नक्की, ठीक सै? ठीक सै बाबू। हाँ, न्यू कोनी अच्छा लागे ना। हाँ। लोग न्यू करे घणे पैसे हो ना, वो तो सज जाया करे। छोटे मोटे न्यू ये भी कोनी देने पाते दाम। ठीक सै, कोई बात कोनी, मैं वो कर दूंगा। मैंने कहा था उसका दीपिका की माँ का ही फोन आया था, न्यू बोली बाबू तै बात करवाइए, सुथरी ढाल निपट गया के। निपट गया और के काम ने की कर ले एक बात। आई तो कोनी वा, इब न्यू कर। उन्ने बताया ना बाबू, इबे उसने अपनी छोरी भेज दी, ठीक सै, इब म्हारी आपस में दोनों की बात हो तो कर दिया। तेरा भी करूंगा उसके लिए रिश्ता, देखा, बात तो कि न्यू आ जा तो न्यू है। इब ब्याह में वहाँ तो आई गई थी, देख, आगे किसी बात हो, सहमी सहमी हो जाए तो ठीक था, ले न्यू जो असली बात सै ना, बतांदा कोनी न्यू का है, वो दीपी की माँ, वो मैं जानू तू के कहना चाहवे है। तो ये वो तेरा ब्याह उसी गेली राजी सै। तो मन्ने की मैं कही है, वो पूनम ने बता दी थारे ते बस इब। तो पूनम तो तू तो लुकोवे सै, इब आगे बात लुकोवे थोड़ी। इब कड़े लुकोवे, ये तो बताए दे, वो तो भी तो बड़ा वो कर लग रहा। हाँ। ये दीपू बेटा, इब तो कर ले, न्यू कर ले। जब तक मैं तो न्यू सोचू था, मैं कहा बाबू की तो दे, ब्याह तो पहला या बहू आ रही हो रे। भाई, छोरी काम बहुत करया भाई। एक के तो क्या कौन बहू सै तेरी छोरी। तो भाई, मतलब भाई, टाबर सै, आओगी जी, कहवांगे ले भाई। हाँ भाई। बाबू, न्यू बता, ठीक तो सै ना? ये मेरे मुंह तो ब्याह सन थ्या सर, मैं बहू बोल दियो, अच्छा लगूंगा। तो फिर ये अच्छा कहनी तो पड़ेगी, तेरी तो न्यू लगा ले, दूसरी पूनम में सै वा भी। कोई ना भाई, म्हारे तो बालक सै, आया पाछा फिर बोल दिया भाई, ठीक है? और के? ठीक सै तो भाई, तू रोटी बना दी, मैं तो नून जाके आऊं। अरे वाह, मैं तो, और एक देख बाबू बात कर रहा है तो ढंग ते कर ले। ठीक तो सै, गली में खड़े होके करेगा कि ये अरे, वो कौन, मेरी दादी बैठी है, कौन है, बुआ और सै? हाँ, तेरी बुआ और सै, जा, और के? ये कोई बात ठीक सै। नहीं, मैं उससे दादी ते एक भी करनी पड़ेगी बात है। मेरी दादी भी न्यू कहण लागी, आगे सही सै तेरी पसंद तो। भाई, हमने तो के कहना है, ये जो टेम थे ना पहले, वो तो गए। इब आजकल तो वो शुक्र तने बता तो दिया बात है, म्हारे कानां में घाल दी। बाबू, बस। नाई ढाल के तो बागी सी वो तो पैदा हो रही है आजकल, है करा सै कोर्ट में ब्याह अपना, चले मेरा भाई। ना बाबू, हैं? कदम कहन ठाणा था, थारी नाक क्यों कटवा और तो वो भी राजी सां, हम भी राजी सां। और बढ़िया काम हो गया। एक चीज और भी यार, अपनी ये जात की सै, नू भी कोनी ले भाई, नू हो। अरे जात पात तो कोनी रही आजकल, आई तो आए गए जमाने होए जात पात आए तो। ले बाबू, तू भी ये बात पढ़ी लिखी, अब मैं तो ठीक कहूँ सूं भाई। ठीक सै, ये तीसरे दिन देखा है। चालू उसी हिसाब तो लेना। और न्यू कहा करें इंसान की के जात पात होती, भगवान बनाए घाल दे सैं, न्यू कहा करें। हाँ, हाँ भाई, वो न्यू कहा करें ना, वो कौन है बोल्या, एक कहावत सै, मैं तो मोती झुलाए वाले, बोल्या, जात पात का जोर नहीं चाला, कर्म ही ने बताए, कर्मानुसार पार उतर गया मोती और झुलाए। जो पूनम का लहंगा लेके आए थे ना, हाँ। वो 17,000 रुपये उसे ने दिए थे, उसकी माँ ने। तो उसमें क्यों खामखा वो? तो अपना आप नू लिया कि म्हारी की किमे लागती कोनी, मेरी बेटी की ननद सै। ले भाई, उनका प्रति इतने इतने पैसे थोड़ी होया करें। आ जाए पूनम, हो गया हो तो तेरा काम। को तेरी जिठानी धोरे भी बैठ लिया कर बावली। के करण लाग रही थी? जीजी, कपड़ा धोवे थी। एकली धोण की किसने कही तेरे तै? मन्ने बता दे रे, मन्ने के बेरा तू लत्ते धोण लाग रही है। मशीन में धोया सै, मैं एकली, आप के करोगी, मैं आप ना धो लूंगी। फिर भी बावली, मिल बांट के काम कर ले दोनों जनी। जीजी, सारी हाण आप लगी ना रहो काम पे, थोड़ा बहुत मन्ने भी कर लेण दिया करो। करा ही ना कि सारी उम्र नहीं, नहीं सै, अपना आराम तै नहा धो के बैठी रहा कर, बस खा पी लिया कर। ना, ना। बता, रोटी खाई तने? खा ली थी। ए झूठी। आ थाली नुक्के की नु धरी है। बस के बात? तने दाल पसंद कोनी के? दाल तो पसंद सै, पर मैंने सोची कपड़े धोकर फिर खा लूंगी। ना बावली, पहला रोटी खाया कर, काम तो सारा दिन चलता रहेगा। अच्छा, नू बता, तेरे भाई का फोन आया? भाई से बात करी थी, उनका भी जी ना लाग रहा मेरे बिना। न्यू कहवे, बेबे आ जा थोड़ा दिन। ए बेबे, भाण भाई का प्यार ऐसा हो है, याद आए जा सै। याद मेरी ना हो बेबे, रोटी बनानी पड़े उसमें। कोई बात ना, चली जाइए, 5-7 दिन में माँ तै बात कर लिए। और तू है ना, घणी सोचा ना कर, अपना टेम तै उठे, टेम तै सोवे, नहावे, धोवे, सिंगर करवे। नया नया ब्याह होया बावली, लुगाई पताई आवे, देख के जावे, और जे तेरा मुरझाया होड़ा चेहरा देखेंगी, के सोचेंगी, बेरा के कहेंगी? न्यू कहेंगी, मधु नांदी दरानी ताश दी, काम में थोड़ी राखे है, जाते इसी शकल बनाई रहे है। ना जीजी, आपने तो सारा बेरा, इसी तो कोई बात ही कोना, बस। ये बात तो मन्ने बेरा जो है, और मैं तेरी सारी समझू भी हूँ, पर तू नू बता, जे काम धंधा नहीं करांगे तो खावांगे के, हैं? आगे टाबर भी होने हैं, उनका भविष्य के बारे में भी सोचना है। इब घरा बैठी कौन रुपये दे देगा अपने तै? जीजी, जरूरी थोड़ी इतनी दूर ड्यूटी करनी। बता, अब एक महीने का नाम लेके गए हैं। मैं तो न्यू कहूँ, और आस पड़ोस में अगर कोई ड्यूटी मिल जाए तो वो कर ले। इब ड्यूटी के अपने हाथ में सै, किस्मत की हो नौकरी भी। इब उरे इतना पीसा कड़े है, बाहर दिल्ली कानी काम सै, अपना उरे हरियाणा में थोड़ी सै ऐसा कुछ। या बात तो सही कहो जीजी। तो फिर तू चिंता क्यां तै कर रही है? आ जाएगा महीने में, के दूर थोड़ी जा रहा है। और बावली, आजकल तो फोन पर बात हो जाए है, वीडियो कॉल पर शक्ल दिख जाए एक दूसरे की, और क्या चाहिए? हैं? ठीक। और कमाण गया, तेरे खातर गया होगा, आओगा जब ढेर सारे रुपये लेकर आओगा, साड़ी लाइए, सूट लाइए, पहरिए, ओढ़िए, हैं? सच में जीजी, आप बिल्कुल ना मेरी भाण की तरह रहो, किसी चीज की कमी ना होने दो मेरे ते। ना, ये मेरा बेरा के था, जब रविंद्र का ब्याह ना आया था, मैं बेरा के सोचा करती, मैं कहा, पीहर में तो भाण थी कोनी, जै रानी आओगी, उसे ने छोटी भाण बना कर रखूंगी। अरे तेरे जेठ ने देख ले, सुबेरे लिकड़ के जा बेचारा, शाम ने 10-10 बजे आकर बड़े है। और की बेबे, सारे दिन खेता का काम करे। काम तो करना ही पड़ेगा बावली, बिना काम करे इज्जत भी कोनी होंदी आदमी की। और आपा तो भाग आले सां, अपने धोरे काम सै, कर्म करां आपा अपना। जीजी, आप भी सारी हाण काम को लगे रहो हो। माँ बताओ थी मेरे ते, आपका बालक खराब हो गया था ना। कोई बात ना, बालक तो न्यू है, किस्मत के होया करे। किस्मत के है, थोड़ा बहुत खुद का ध्यान भी रखा करो, न्यू काम काम ते भी काम। कोई ना, ध्यान रख लूंगी। इब मैं आ गई। परमात्मा सुनेगा ना, काम तू करिए और मेरे ती बैठी ने खाना दिए। हाँ, इब सारा ध्यान मैं रखूंगी आपका। पहला तो न्यू था, एकली थी, डांगरा का भी हो जाता, एक आधी बार खेत क्यार में भी जाना पड़ जाता, और फिर अपना और बड़ा घर सै, इसका झाड़ू पोछा है ना हो दिया करता। वही तो बात है। फिर डॉक्टर ने न्यू कह दी थी, काम थोड़ा कम करिए, उठिए बैठिए। हाँ, शुरू शुरू में तो न्यू बतावे ना, 3 महीने वजन ही कोनी ठाणा रहे। और फिर माँ पे मैं किस तरह काम करवांदी? भूल चूक तो ले मान ले मेरे पे होई किते न किते, पर कोई ना, परमात्मा अगली बार ध्यान रखियो अपना। अच्छा, के कहूँ थी मैं? सब चीज भूल गई। वो, एक उसने के कहा करे, आजकल बस चल रही वो सलवार। धोती की सलवार? धोती आली ना, ना दूसरी कहूँ तो के? अफगानी? हाँ, अफगानी। हाँ। वो नीचे तो है चौड़ी चौड़ी, और फिर ऊपर तो प्लेट सी पड़ा है। हाँ, नीचे पाइचा में भी प्लेट पड़ा है उनके। जब तेरा रिश्ता करया ना, जब मन्ने नू सुनी थी, तन्ने सिलाई आवा के? हाँ। फिर वा सलवार भी सीमनी आंदी होगी? आवे है, आपने सिलवानी है के? सीम दिए। मन्ने तो वा पड़ोस में चाची कोनी बरतो, हाँ। उसकी बहू पहरी हांडे थी। मन्ने तो इतनी पसंद आई, मेरे जब भी मन में आगी थी, मैं भी सिमाऊंगी। आजकल सब है। बाहर सिमाऊंगी, महंगी सिलाई हो रही आजकल। और के, 300 रुपये लेवे एक सूट का। हैं? और? ये, और तो सलवार ते भी आसान लागे है दिखण में तो। आसान कोनी, टाइम तो घणा ही लग गया उसमें। अच्छा। कोई ना, मैं सिल दूंगी। सच में? और के? बस तो संदूक में सूट पड़े हैं, मैं घर ते लेके आई थी, उनमें ते एक तो तू पसंद कर लिए, एक के तेरे जितने पसंद आ सारे पसंद कर लिए। जीजी, अरे एक आधा मेरा सीम दिए बेबे। मैं सूट पहरती तो कोनी, तने बेरा, मैं तो साड़ी पहरा करूँ, और ब्याह का माई घणा ही लेके आई थी मैं। आए, आजकल तो ये ब्लाउज भी बढ़िया चल रहे, देखो ना, रबड़ आले, हैं? रेडीमेड है ना। कितनी मोटी लुगाई पहर लिया, उसका भी फिट आ जाएगा। वही तो बात है ना, फिटिंग करनी पड़े ना कुछ और। तो सोनी साहब कह तो दी, पहुंचा दां आराम से, आ जान दो हाथ में, वो पेमेंट रुकी खड़ी है। हाँ, पेमेंट आनी है, 2.5 लाख रुपये आने से, तो 70,000 रुपये होंगे थारे, पहुंचा देंगे, कोई बात नहीं। तो फिर छो में क्यों आ रहे हो? तुम आराम तो बोलना ही रहा। ना, वा बात तो थारी मान गया भाई, आगे रुपये देने पड़े, मन्ने भी रहा इस बात का भाई, आगे सामान ठाओ तो रुपये देने पड़ेंगे। हाँ। अच्छा, मैंने को बताऊं, बूझू था, वो एक गुट्ठी और करवानी थी मैंने सोने की। ना, तोला ही तो कोनी करूँ, आधा एक तोला की चल जा काम। हाँ, कट्ठे रुपये दे दूंगा, वे भी, वे भी। माड़ा मन ना करा करो थम। थम तो लाग जाओ बंडन ने भी काम में। पहले तो कोनी थी सी, इब का कुकर हो रही हो। ले बोल, और आगा सो मेरे पता लाना करया से। कोई बात ना, कोई बात ना। हाँ, आऊंगा दिखा, तड़के मारूंगा चक्कर, नहीं परसों आऊंगा। हाँ, ठीक से, करूँ बात थोड़ी बार में। अरे, किस तै बतलाण लाग रहा है? ए माँ, किस तै, सुनार का फोन आ रहा था, वो रुपये रहे थे 70,000। हाँ। वे देने थे मैं भाई, रह रही है पेमेंट, वो आ जाए है, फिर पहुंचा दूंगा तेरे। इसा है, किसे की पेमेंट पहुंचाने की जरूरत ना है। क्यों माँ? टूम से ना, ये भी उसके बारे में आगे गेर कानी है। माँ, किसी बावली बात करवा रही है, अगला तो मोल होगा ही बे। अरे अपन देनी क्यों से? देने का कारण पूछेगा? बता दे। तेरी ताई बाला से? हाँ से। इसकी भतीजी। ताई बाला उसकी भतीजी। जित अपनी अब बहू है ना जित की। हाँ। उड़े ब्याह रखी है। तो फिर अच्छी बात से ब्याह रखी है तो के जुल्म हो गया? पहले बात पूरी सुनेगा? सुना दे। अरे गोजा सा बाजे जागा सारी आना। न्यू ना देखता, मेरी माँ का दिमाग खराब हो रहा है। तो के बात से माँ, आराम तो बता दे, घणी ताती तावली ना आया कर। सुनेगा ना, इन कानां के कीड़े झड़ जाएंगे तेरे भी। मैं तो आगी गोडे घिसड़ांती घिसड़ांती, चले भी ना गया मेरे सुने तो एक बात बता दे कैसे। न्यू कहे, या बन्नो दूसरे ब्याही आई है अड़े, पहले छोड़ रखी थी। दूसरे ब्याही से? हाँ। माँ किसी बात करण आ रही है, तन्ने वो कोई बका दे है और तन्ने मान ली। अच्छा, मैं इसी बावली हूँ, अक मैं किसी की बात सुनकर ना मैं उसकी बहकाई में आगी। माँ, तन्ने उनकी मान ली और किते बूझी से? मैं वो बात कहूँ तन्ने, किसी पट्टी बांध दी म्हारे, एक पहले न्यू कह दी उसने, बिचौलिया ना हो गया, हमने कितना भी तसल्ली ना करी। बेटा, न्यू कहा करें, झूठ का पा कोन्या उनते, जरूर किते न किते उनने झूठ बोली हमारे आगे। माँ, देख मेरा मौसा इसा माणस ना है भाई, हमारा का जरूर, जै इसी कुसी बात होनी तो वो बतावे है जरूर। मन्ने कोन्या बेरा बेटा, मेरा तो इब है ना, कहता तू तसल्ली कर ले यार, ना इस बोकड़े ना मैं तो राखूं कोन्या यार, मैं भी इसना चलती करूंगी, मेरे बस की बात कोन्या। देख मेरी बात सुन, तसल्ली कर ले आराम ते, तन तो कह दिए एक बार भी, भाई बहू ना घाल लूंगी, नुमा घाल जाई बहू, बावली हो रही। आज तो बाला ने मेरे आगे कही है, तड़के चारां आगे कहेंगी, न्यू कह देंगे के कमी थी इनके छोरे में, हैं? जो दूसवर लिया आई है। फिर माँ, मन्ने कर लेने दे जांच पड़ताल एक बारी, तसल्ली कर लूं मैं। मेरा तो भाई है ना, दिमाग की नस पाटण हो रही, सच्ची आत्मा की बताऊं, और बड़ी बात जै लको रखी होगी ना, तो इनके मर जां अगले पछले, इन्हें शर्म नहीं आई होगी कदी बेशर्मां नै। जी ऐसा करा है, जै बात सच्ची पागी ना, जाकर उनके फोड़ आऊं डोबरियां नै। देख, एक बार तो आराम तै रहो, सीळी हो जा, मैं तसल्ली करके सारी बात बूझ के ना, अर फिर बता दूंगा तने। एकदम तो इतना बड़ा फैसला कोन लिया करे। जै बात सच्ची पाई तो कित मुंह लुकावांगे, न्यू बता तू मन्ने एक बार। तो माँ लुकाण की क्या जरूरत सै? अपन माणस थोड़ी मार राख्या सै, खोट थोड़ी कर राख्या किमे। फिर तो तू सहमत होगा कि अब बन्नो राखण का कोई राह कोनी आड़े। फिर वा बात है, पहले बात नै तोल ल्यूं। तोल ले और फिर बोल भी ले, पर जै या बात पागी तो मेरे बेटे का तो दाग लाग गया, दाग। अच्छा, एक बात बता माँ, मान ली या बात अब या दूसरी लिकड़ आई, इसने आपां घाल देंगे, फिर अपना छोरा कलंक कोन लाग्या, अगर दूसरे ब्याह जागा यो पाछे, फिर? तो बात अच्छी थोड़ी करी उन्ने म्हारे गेल्या, तो बार करे खराब। देख, आराम कर ले तू, घर नै जाके जा। हाँ, मेरी तो नस पाट गई बेटा, कित जाऊं, मेरा तो उस बन्नो ने, साची बताऊं, इतना फैसला नहीं होता ना, तू इस बात का तोड़ नहीं ल्यांता पाड़ के ने, मेरा तो उस बहू का माथा देखण ने भी जी नहीं करता इब, जै या बात होई तो। बैठक में आराम कर ले, मधु ने कह दूंगा फोन करके ना, वा तन्ने किमे बना के दे देगी, नींबू पानी नहीं ठंडा ले दूंगा, मांदा आया। अरे के कसर छोड़ी थी, कितने लाख की टूम बनवाई, एक तै एक बढ़िया उसकी साड़ी सूट सब किमे ल्याई मैं, हैं? और जब उसकी दादी का मरिया भाई। माँ, इतनी बड़ी बड़ी गाली। देख। तन्ने लागा देख, और सो तो मुंह नहीं दिखता, मेरी माँ का जी दुखी हो रहा है। आ तो माँ बेखाम जी दुखी कर रही है तू। पहले बात ने पूरी खुल तो लेण दे, तू पहले ही इतने माड़े माड़े बोल बोलण लग गई। तेरे कहे तो मानूं मैं या बात, ना मेरा तो है ना, पर तोड़ पाड़ भाई, और तगाजे ते। अब तो हथेली सरसों पीली होवेगी। आज सारा काम छोड़, और तू इनके गाम में जा के एक बार। मैं राहुल तै फोन करूंगा, आराम तै बूझूंगा उसने, के बात है, के नहीं। नू गरम नहीं खाया। अरे राहुल, उस सगा भाई है, जै वो बतावे है साची, तो पहले है ना बता दे, बाहर के आदमी तो तसल्ली कर बोले। तो सरपंच को फोन कर लूं उनके गाम में। जा आ, और लुकमा सी फोनां पर बात ना होया करे, ओड ओड। इब तन्ने क्यूकर तो समझाऊं मैं, क्यूकर नहीं। मैं लुगाई हूँ और मेरे भीतरले तो बूझ के देख कि या बात क्यूकर जख्म करण लाग रही है मेरे भीतरले में। काम कर, तू घर ने जा, मैं तुझे फोन करूँ, जा। जा, जा। तावला पता कर ले। हाँ, मैं कर लूंगा पता, जा तू आराम से। ले, मैं तो फोन करूँ मैं। किसने बका दिया, किसने भरती है कहानी इसकी? अरे इसने तो बस एक बात की रट पा जाओ, या तो फिरकी बना दे उस बात की, घुमाए रखा पहिया ने। इसा हो तो नहीं सकता, इतनी बड़ी बात भी ना लुकाऊं मैं। तसल्ली तो करनी पड़ेगी, ये बूढ़ी का बहम भी तो करना पड़ेगा। ले भाई, भर तो गई, इब नहा लेंगे। ताता पानी हो जाए, इतनी गर्मी पड़े सै। के करण लाग रहे हो? पानी घाल लिया सै नहाण खातर। ये ना भाई, छां में धर दिया करो, नू ना छज्जे के नीचे। दादी कड़े है? किताबों कान जा रही है, क्या हो गया? अच्छा, वो आमीन का फोन आया है। आमीन? पूनम का जेठ का। हाँ, क्या हो गया फिर? वो नू कह है, तू और तेरा बाबू कल आ जियो, बात करनी है। सारे राजी खुशी सै ना? राजी खुशी के, नू कह थमने म्हारे गेली धोखा कर दिया। हमने क्या धोखा कर दिया बाबू? अर नू कह अपनी छोरी ले जियो। छोरी ले जिए? हाँ, उसकी सासू भी बोला थी। इसी के बात होगी भाई, किम लेण देण में दहेज में किम कमी आएगी? जो चीज नहीं भी होया करै आपस में तो वा चीज भी देई बाबू। इसी बात बतानी चाहिए, नहीं इतनी बड़ी बात थोड़ी कहा करे। नू कह तेरी बेबे ने ले जी, हमने धोखा कर दिया। अर नू कहा म्हारा छोरा इतना वो, मतलब सरकारी तै के कम सै, हैं? अरे ले आओगा तो कमाओगा, थारा घर भरेगा, हमने के मतलब है? ये समझ में ना आंदी। बता। मेरे तो या बात कही, मैं तो खेत में तै भाज्या आया सूं। पानी लगाण लगा था, ट्यूबवेल बंद करके आया। म्हारा काम म्हारे तो चाल लगा, उनका काम उन तो चाल लगा भाई। और सवेरे के मैं तो मैं पां तळै धरती काढ दिया बात करके, मैं तो जी बेकल जाण ने। मैं तो ना इब तो कोनी, कल चालांगे, फिर इब मैं ताऊ चाचा ने देख लिया, उन्हें ले चाल पड़ांगे। हैं, या के छोटी बात है, बिचौला तै फोन करना पड़ेगा। पहले उस बिचौला धोरै भिड़ा फोन, ठीक सै? फिर पूछूंगा ना के। मैं तो न्यू सोचूं हूँ, कदे पूनम ने कह तो नहीं दी। क्या की? किमे कह दियो, स्यामी बोल दिया हो। अरे स्यामी छोटी मोटी बात घर में हो जाए, फिर न्यू थोड़ी हुआ, कर ले भाई, घर में ले जाओ। काम भी सारा आवै सै उसने तो। काम की तो हर थोड़ी दमड़ दमड़ कमा के दी, सारे संस्कार दे रखे हैं। इसी कमी कोनी छोड़ी घर में, न्यू सोचो भाई, इसा काम कोनी कोई भी जो कोई ना आंदा हो। फिर इसी के दिक्कत होगी जो नै या बात कही है? इतनी बात कही और कोई किमे तो बताई होगी, छोरी स्यामी न्यू लगा धोखा कर दिया, ठीक सै, अपनी नाक ले जियो। म्हारे तो किमे समझ में ना आंदी या बात को करके। चलना है भाई, और तेरा चाचा होर ने कह दी, ठीक है, सवेरे गाड़ी में जाना पड़ा, गाड़ी कर मेम्बर तै कहनी के? भाई, अपना घर घर के ठीक सै, ये भाई और सैं, चाचे ताऊ ठीक सैं, ठीक सै, गाम में फैल जाई बात, क्या के बात सर के कोन्या। बेरा कोनी, मतलब बोलना तो इस तरह थे, बेरा कोनी कितना बड़ा कसूर कर रखा छोरी ने। भाई, वो जाई बेरा पटेगा ही बोर्ड है, ये बापी ने के बेरा। फोन पर तूने या बात बता, तू कह या कही सै बस। बाबू, मेरी बात सुन ले, मैं जाऊंगा ना तो खामखा कोन बगाने वाला काम हो जाएगा। ठीक है, समाई राख ली, भला बात सुनी जाएगी उनकी, आगे थोड़ी ना होया करे। आ जा, जान दे, टेटुआ पकड़ा खा गया अगले का। तो टेटुआ के बोलने इस तरह थी वे। फिर कौन बोले? किमे कमी छोड़ राखी थी? भाई, वो छोरा आले सैं, अभी छोरी आले सैं, और छोरी आले लाख रुपया, अरे वो बाइक की चाबी पकड़ा दी हाथ में। इबके बता, गाड़ी की डिमांड करेंगे म्हारे आगे। फिर गाड़ी की तो भाई देखी जाएगी, गाड़ी भी दे देंगे। क्यों दे देंगे? और के करां तो? अरे कम तै कम वाहे बात आप उरे बोलण लाग रहे हैं। धोखा आली मेरे तो समझ में आंदी नहीं है कि बात के सै, धोखा क्या में कर दिया हमने, हैं? बेरा कोनी भाई, दुनिया का के चाह रहा सर, के कोनी, बहुत मोटे काम तो नकली नहीं निकले ये। हाँ भाई, खानदानी सुनार है, आज तो इसी कोई बातें कोनी करे वो। सदा उस पर ले आए सां, टू में। सारी चीज बढ़िया दे रखी, गुट्ठी गाठी सारे की हमने तो न्यू तो कोनी भाई ना करया हो, क्यों बढ़िया काम करया सै। धोखा दियो होया करे भाई, हमने कोई नकली सामान दे दिया, टूम ठेक रिया का। तो फिर इब के करया जा? के करया जा के? एक बार उसके धोरै, पप्पू धोरै फोन मार दी बिचौला धोरै, ठीक सै? वो ही पूछ लेगा एक बार, न्यू तो बेरा लगा हमने या सै, सबे तो चालना सै। और कोई घणी बड्डी बात होगी तो फिर तो भाई मेंबर सरपंच चाल लेंगे। मेरी दादी का जिक्र ना करिए, वो पहला ही बेचारी वो जाए पाछे वो रही है। अरे मैं तो क्या करूँ था फिर, बात फिर उसका तो बीपी भी हो जाएगा। अरे भाई, सौ काम सै। चाचा तै भी उन्होंने क्या कहनी पड़ेगी कि थारे कानी आ जाओ गाड़ी गुड्डी लेके, हैं? अरे उसके बाणा के काट लेंगे। और के खामखा क्यों उरे दादी ने चिंता करवाई? हाँ, या तो सही है भाई। हाँ, और मैं न्यू कह दूंगा, दादी, मैं जाऊँ खेत में पानी का वार। पर इसी बात और तो कम तै कम पूनम तो बात करा अपना, तो पूनम ने क्या कोनी बात करी? पूनम तो फोन मिला था, हैं? फोन बंद आ उसका, कदे फोन खोस लिया हो। अच्छा, ना छोरी तो बताओ भाई। अरे वो बट्टे भी कोनी उठे, बट्टे भी ड्यूटी पे जा रहा है। पे गेल तो ये बात होगी सारी। मन्ने के बेरा बे, मैं तो कम तै कम छोरी तै बात हो, जब तो बेरा पाटे वो उसका जेठ का फोन था ना। भाई, बहुत माड़े कर्म हो रहे हैं आजकल। और छोरियां, वो तो दुख है, वो घर में चार आदमी सैं, उनमें मन्ने तो न्यू लागे, उनके माँ बेटे की चाल है इस घर में। अरे चालो तो किसे ही चाल, न्यू का हर बस सुथरा काम होना चाहिए, मिलजुल के रह ले। अरे एक चीज और कही किसे ने, जिस घर में लुगाई की चलती हो ना, वो घर कोनी होया करता बाबू। ये तो बेटा आधा देश में मेरी मौसी और चपड़ चपड़ जब देखण आई थी ना पूनम ने, जब ये मैंने देख ली थी, फिर भी थामनू लेना सही सै रिश्तेदारी। भाई, सब की चाल सै अपने अपने घरां में, ठीक सै, सब अपना टाइम काटे सैं। वा उसमें रेडियो में सुनी थी रे, बोले, वो जमाई अच्छा मिल जा तो माँ बाप न्यू कहेंगे एक नंबर का सै, छोरा काम करण लाग जा लुगाई का आगे, बोले रांड का गुलाम सै। बात तो या भी इसी रेडियो परसों का था कि बढ़िया, बढ़िया, माँ भाई, ठीक सै भाई, कोई नहीं, तू चिंता ना कर, ठीक सै। चिंता तो सै बाबू, इबे न्यू लगा ले, छोरी अगर टूटन लाग रहा, चिंता भी ना करांगे। यार, मेरी दादी ने बेरा पाट गया खामखा ए। तो उन्हें कौन बताओगा? हाँ भाई, कदे मैं थोड़ी बताऊंगा। मन्ने चाचा भी समझाने पड़ेंगे, कदे मेरी चाची। क्या करे इसमें? किमे ना, बस अलमारी सेट करी थी, लत्ते बिखर रहे थे। अच्छा। क्या हो गया? क्या हो गया? न्यू बूझ, के कोनी हो रहा आज तो। पाछे रासे हो रहे सैं। ये बताओ भी का? वो बाला कोनी ताई? हाँ। उसने माँ के किते कह दी, अक वा बहू दूजबर सै। कौन सा घर सच्चे? किन जा रही है? तो होगी बाहर ना, अपने कमरे में होगी। ठीक सै। ताई बाला ने या बात कही है? ताई बाला ने या बात कही है। अर माँ ने इस बात का राह गड़गा राख्या सै, भाई पता कर, मैं इस बहू ने राखूं कोनी, मैं भेजूंगी, मेरे गैल धोखा करया सै। और माँ ने विश्वास हो गया उसकी बात का? ये उनके लिए उठे बैठे विश्वास तो कोई करेगी। ये तो गलत बात है, ताई बाला ने तो कति हद कर दी। आज तक एड़े तेड़े लगाया करदी, पर नू कोनी सोची थी इतना कुछ कह देगी, और वो भी अपने बारे में। माँ साइड हटी सै। माँ, एक काम कर, तू घर ने जाके आराम कर ले, और मैं बात तोल पाड़ूंगा। कल शाम तेरे दिन कोनी बताई मन्ने, माँ सोण दे तो सुबेरे बात करां, फिर मैं चले आया। भगवान, ये माँ तो डाटे भी ना डटे। डाटे ना डटे। और पूनम आगे इस बात का जिक्र ना करियो। अरे मन्ने तो जिक्र करे। टेंशन लेगी, और रविंद्र भी कोनी। ना करे जिक्र इबे तो मन्ने। फिर मैं माँ ने कुकर समझाऊं, मेरे नू समझ में नहीं आ रही। एक बात बता स्याणी, कोई भी अपनी बेटी की बात साची पता होगा भाई, म्हारे के लिए या बात नू होए सै, कोई ना रखे बात लुको के ने। हाँ, और चाचा तो ऐसा है, उसने तो बेचारे ने सारी बात पहले ही खोल दी थी। भोला आदमी है वो, और इज्जतदार आदमी है। हाँ, उनने ना एड़े तेड़े लगाने, झूठ बोल कर रिश्ते करने। मानना, हाँ, लेन देन किमे कोन था भाई, अगले ने साफ कह दी या बात नू सै, फिर इसी बात ना हो सकती, एक बहू तूजबर हो। वो देख के नहीं बेरा लाग जा, बालक सै वा, कड़े की तूजबर होती। तो माँ ने कुकर समझाऊं, मेरे नू समझ में ना आए। माँ तै मैं बात करूंगी, चिंता ना करो तुम। ओ बाबा, अपने हिसाब से बात करिए, कदे तू और ढाल बात करण लाग जा। मैं अपने आप बात करूंगी, चिंता ना करो तुम। मारे गए, समझ में नहीं आ रही, के तो करूं के नहीं। राहुल तै बात करूंगा तड़के दिन में, उससे भी दिखा। तो राहुल का जिक्र कर लिए, एक बार बात कर लिए। और मैं तो राहुल तै क्यों भड़कते बेचारे पे? स्याणी भड़क जे ना बूझांगे ना तो या मेरा भड़क रखेगी माँ। सुबह वो उठते होने लगा दे, हारे तने करी बात, हारे तने करी बात। साना ही बूझे थी, बोला करी तने बात, माँ ना, माँ कोनी करी। फिर नू बता, मैं ड्यूटी पर जाऊं, वा टेंशन संभालो, या टेंशन संभालो। थम ड्यूटी पर चले जाओ, मैं बात कर लूँ। ये तो ले आया सूं ड्यूटी पर है। कोई ना, मैं करूँगा बात, है। हम बात तो कर लिए, फिर के राग लगा भाई इसी बातां का? किमे कोनी करना, उस ताई बाला के कान खींचने पड़ेंगे बुढ़ापे में, उसने तो मैं ही सीधी करूंगी। डट जा, डाट ले सोने, पहले बात ने तोल लिया, छान पीछन कर लिया बात की। मैं छोह भी ना हूँ, और वा इसी इसी बात कहेगी म्हारे घर के बारे में, हम तो फजूले हाँ, अक म्हारे आगे पीछे कोई कोनी, अक वा ए घणी इज्जतदार बने है। स्याणी सारी चीज सै, फिर माँ भी डटे, उसकी बातां में आगी। मन्ने तो समझ में नहीं आंदी, माँ ने नू सोचना चाहिए, बेचारी का ब्याह ने कितने दिन होए हैं, ब्याह होंदी है, इसका बटेऊ चला गया अपनी ड्यूटी पर, या बेचारी एकली रहे, कति नहीं सोचदी माँ। हर जगह रविंद्र ने बेरा पाट गी ना, और भाई उसके तो कान में भी ना घाल दिए, तने बेरा ना उसके छोह का, सब क्या है तहस नहस कर देगा वो, किसे की नहीं सुनेगा। और खोपड़ा घूम लिया है। खोपड़ा घुमाने की जरूरत ना है। मैं तुमको हूँ, एक उस ताई बाला धोरै जाके नू पूछा, उसने या बात कही क्यों? हैं? उनकी में तो रस पाओगा। हाँ, किमे तो बात पावेगी, नू थोड़ी इतनी बड़ी बात कह देगी किसे होगा बारे में वा। नी, रविंद्र का रिश्ता और भी देखा था, ओड़े भांजी मारती, पहले भांजी मरेड़ी सै। और तन बेरा है, उनका चाची बरठोर के वा बहू गई थी, इन एड़े तेड़े हम गई थी, उड़े भी इसने यो नाश करया था। लावे लूतरे हांडी जा या। इनका काम भजन करने की उम्र में। आठ सात लोग बैठी हुई, और अपना चुगली चाटी कराना आ जाए, बहू आगी, उसकी बहू नू गई, उसकी बहू नू गई, और किमे काम कोन्या। के आग लाग रही है रे? बांस थी ने कंपनी वाले। किसका भाई फोन है? कंपनी वाले मारे माथा। गाड़ी पकड़ राखी सै दो। कड़ै है वा माँ? माँ मन्ने के बेरा किन्ने जा री, ओड़े जा री होगी बाला धोरै, के सावित्री धोरै पाओगी? बता माँ, ओड़ बड़ी हो रही है, उसने तो बेरा है सही के है, गलत के है, ओड़ उम्र मत लिकड़ ली, फिर भी दूसरे की बातां में आ जा है। एक बात बताऊं, माँ बूढ़ी जरूर होगी, फिर वा बुद्धि ना रहेगी। बुद्धि है, कोनी समझती चीजां ने। सारी दुनियादारी देख ली, फिर भी बालकां वाला लड़ गई है। चल ठीक सै, मैं करूंगी बात माँ तै। ठीक सै, कर ले तू बात, मैंने कंपनी वाला फोन खा लिया मेरा तो। हाँ। सिल्लू। किनो? हाँ जी। के ज्ञान है भाई? बस ठीक ठाक, तेरी सुना। मैं भी ले ठीक, किसु घर ना गया था, नु ले प्लाट में जा रहा बढ़िया। अरे प्लाट में गयो, ट्रैक्टर वाला की बाट देखूं हूँ। वो ट्रैक्टर वाला होता है, हीरो जुड़वाऊंगा। वो खेत में बांध मारया होगा। भाई, सवेरे पूनम का चालना सै। पूनम के? के बात होगी? बात तो की होगी, राहुल धोरै फोन आया था। हाँ। और वो नू ले हम कोनी रखां इसने। बोल भाई, के बात की बात ना किमी, पर पूछी भाई उससे, अरे किमे तो बता दो, बात के सै? हाँ। न्यू ल्याम कोन राख दी इसने। खिन्नू, एक बात बताऊं तन्ने? देख, बुरा ना मानिए, मैं तो चाल पड़ूं। वो तेरी बोड़िया है ना, और बिघन मचा के धर देगी। मेरे पै चाल्या कोन्या जा। यार, किसी बात करो तो, तू पंचायती आदमी सै, घर का मेंबर रहा, जिब कह हाँ। वो बात तेरी मान ली, घर का भी सूं, पंचायती भी सूं, फिर तन्ने भी होना है, घर कुणबे में के चल रहा है। भाई सिल्लू, आ तो दे, मैं तेरे काम करे नाट्या ना। नाट्या तो बता दे। नाट्या तो कोन। और वा बोड़िया खार खा रही सै भाई, और वा भी के खा रही सै भाई, वो तन्ने बेरा गोष्ठी आली ये बात आगे पाछे। भाई, वो क्या करना है? मेरे त्रिया चरित्र इसा हो है, आदमी ने मार करे, ये तड़के मैं चल गया ना, तो पूनम का तो केरा आप ही घर बसा आवांगे, लेकिन उरे मेरा घर उजड़ जाएगा। बता मैं क्या करूं? नो एक काम कर, मेरी बात सुन, गांव में एक मेंबर तो कोनी, 14 मेंबर हैं, और क्वेश्चन लीजिए। अरे 14 मेंबर भी तेरा ए नाम लेंगे, न्यू कोनी तू तेरे घर में रहा, सिल्लू सुन नहीं चल रहा पहले, पाछा तो हम सां, पहले तू सै भाई। अरे और मैं सिल्लू तेरा गाल जोड़ूं सूं भाई। ओ भाई, और भाई तेरे पाँव पकड़ूं मैं, चाहे मेरी पगड़ी दे। अरे पागल है के तू? तू चाल भाई देख। देख, खिन्नू, तू बात समझा, तू बड़ा आदमी है, मेरे तै उम्र में बड़ा है, समझ तू बात ने। और 14 आदमी कहेंगे ना, तो उनने एक जवाब भी दे सके है, भाई उसने काम सै और किते जाना पड़ेगा, और आप ही ने तड़के चलना है, किसे ने भी ले जा तू। सिल्लू दूसरा काम हो ना, तो मैं 100 बार कह दी उनने भाई। भाई मन्ने बेरा है, हैं? बात समझ गया मैं तेरी, लेकिन मैं मजबूर सूं खिन्नू, मैं नहीं चल सकता। ठीक सै भाई सिल्लू। हाँ। ना जा, किमे बात कोन्या भाई, डरदी फिरदी छा सै। तू तो नाट गया काम ने, कदे खिन्नू धोरै कदे आ जाइए, तेरे काम ने खिन्नू कदे को नाटेगा और बोल। ठीक सै, मैं नू नहीं हटाऊंगा, छोरा नाटे सै भाई, छोरे की बहू नाटे सै। ठीक है। और आगे, वो मैं मरी मुठा ना, आगे तेरे फेर वोट देंगे और बोल, आगे भाई ने फेर बनावांगे। अरे कोई बात कोन्या। वा बात तेरी मान और जेठ के भरोसे छोरी कोन जाम राखी, मैं जा आऊंगा भाई, और के करूं तो। बात तेरी ठीक सै, लेकिन खिन्नू समझा कर, मेरी मजबूरी सै, मैं नहीं जा सकता, समझ गया? के मजबूरी भाई, के कोनी, उनका धोरै जाके बैठूंगा ना, वो भी या ए बात कहेंगे, बोले छोरा तो न्यू कह था, बोले चाचा ने ले जाइए, बोले बाबू, बोले क्यों खामखा किसे ने, क्यों किसे ने अपनी जात देवे, कह दी सिल्लू ने कोई काम हो रखे, उतर के किते जागा, समझ गया? और कोई छोटी मोटी बात और ना सिल्लू, तो मेरे ख्याल में एक काम कर, सुन, इबका तू जा आ, किसे ने ले जा, और जब फिर जरूरत पड़ेगी तो मैं चाल पड़ूं, ठीक सै? ठीक सै तो भाई। हाँ, कोई बात नहीं, समझा कर मजबूरी। बात तो खिन्नू ठीक का है, लेकिन के करां? ए पूनम आ जा, बाकी के गोश्त तड़का लगावांगे बेबे, कोनी अंधेरा हो लिया, इब तो दिन छिप लिया जमा। थोड़े से बचे थे, न करके चल चलते। को कीड़ा मकोड़ा पा जाएगा बेबे, इसा टाइम सै, और वो भी बरसात होने लाग रही सै, के बेरा के जनावर लिकड़या होगा, लड़ जाएगा तो मुश्किल हो जाएगी। फिर भी दो ही एल बची थी, मैं सोची करके चल चलते। चाल पड़ांगे बेबे, हार गई मैं तो। देखी कोड़बा लागे थे, एक तो यो बिटोड़ा धरा, एक यो हो गया, बता। कोई बात ना, सवेरे कर जाऊंगी, मैं कर जाऊंगी, आप मत ना आइयो। ना, एकली कोनी भेजूं तने। ये साड़ी ने संगवा के बैठ जा, कदे किमे चढ़ जा। मैं साथ घड़ी बैठूं एक बार, फिर चालांगे। और लगभग आधा काम तो मैं कर के आ रही हूँ, दाल बे के आ रही हूँ, प्याज टमाटर चीर आई थी, जाके छोंक लगाना है, छोंक दूंगी मैं। और छोंक तो माँ ने भी लगा दिया होगा इतने। और माँ का तो तने बेरा ही है जिसी है, वा के एक मिनट बिठा ली बैठे है। देख ले, चाहे कितनी बड्डी हो रही हो, लेकिन काम फिर भी वो ही करे है, उससे फुर्ती तै। और तेरा आया पाछा तो घणी फुर्ती में आ गई वा। सही बात है, और बिल्कुल। एक वो तो बीच सी में ना, जब रविंद्र का रिश्ता ना होता, मतलब बात ना बने थी, तो बीच सी में बेबे एक बार आगे उसने देखण खातर। और वो देख गए, मतलब आ गया हुआ पसंद। फिर माँ का छोरी पसंद ना आई, थी तो घणी लंबी, लेकिन वही थी शक्ल नक्शा, मतलब उसका ठीक ना था। तो आगे घरां तीन चार रिश्ते, मतलब, नाटगे थे उसके। आगे घरां भाई, माँ को होगी टेंशन ठाडी आली और पड़ गई खाट में। क्यों? और 10-15 दिन ती तो खाट में तै उठी ए कोनी, नू बोली, मेरा बेटा कोनी ब्याहा जा, मेरा बेटा कोनी ब्याहा जा, मेरा बेटा कुंवारा रहेगा, मैं मरूंगी, कौन ब्याह करेगा मेरे बेटा तै, बेरा है ना के के ऊट पटांग उसका दिमाग में आ गई थी। ब्याह क्यों ना हो था जीजी? ब्याह तो हुआ था, मतलब, ए देखे डंगर आगे, कदे उरे ना आ जा, मतलब छोरी जो आग देखे थे ना, वा पसंद कोनी आवे थी। अच्छा। हाँ, तो तीन चार छोरी देखी, कोनी समझ में आई, टाल कर दी। जाता है। बेबे, जोड़ी तो ऊपर वाला बनाया करे। किमे पंडतां के चक्करां में पड़ जा, मतलब किसे तै पूछ ली होगी, किसे ने नू बता दी मूला मोर है, किसे ने मांगलिक बता दिया बेबे, किसे ने काल सर्प दोष बता दिया, समझ में नहीं आई। बहुत ज्यादा बहम करे है माँ। बहम, मैं नू कहूँ के बेरा कितनी बार पंडत बिठाए हैं, 7-7 दिन के, 11-11 दिन के। जब बे इतनी बार कुंडली मंगा मंगा के 36 के 36 गुण मिलवाए माँ ने तो। हाँ। माँ का तने बेरा कोनी, पर जब तै तू आई है ना बेबे, मैं नू कहूँ नू भी खबर सुनगी ना कि बहू पसंद आ गई मेरे, मेरे बेटा का ब्याह, भाज दी हांडदी, भाज दिए। कसूती ढाल राजी राजी। सच्ची में बहुत प्यार करे है माँ अपने तै, बिल्कुल बेटे की ढाल करे बेबे। नू है, इन्ना छोट्या नै छोड़ के बाबू गुजर गया था, फिर बेचारी ने पाले हैं, पलोसे हैं, फिर बड्डे होए हैं, पढ़ा लिखा के कामयाब करे हैं, अपने पायां पर खड़े करे हैं, और फिर बाद में जे नू हो जा तो दुख तो आवे ही। सही बात है बेबे। और वो भी माँ नू कोनी अक बहू आगी तो इब काम का हाथ कोन लगावे ना, भाज भाज के करे बेचारी सारा काम। मैं तो कई बार कहूँ माँ तै, माँ रहण दे, अब हम दो लोग बन रहे, कर लेंगे काम। पर इतना बेरा है, पाछे सी पानी की दिक्कत हो रही थी, तेरा ब्याह हो रहा सी, तो 10-15 दिन पानी कोनी आया। और अपना हौद तो खुदवा ना रख्या। हाँ, हाँ। और ना वो समरसीबल लगवा रख्या। तो पड़ोसियां का आ जांदा बेबे पानी टैंकर का। मैं नू कहूँ, मैं तो सुत्ती होंदी और भर देंदी, अपना भर देंदी बेबे। कई दिन, 15-20 दिन तक लगातार यो काम करया। तो भाई फिर बुढ़ापा में जब इतना वजन ठाओगी तो शरीर में तो दिक्कत आवेगी। फिर वो रहण लागे पेट में दर्द, वा पथरी बता दी। अच्छा। और फिर वो इलाज करवाया। ऑपरेशन होया था के माँ का? हाँ, जब वो पित्त की थैली का ऑपरेशन करवाया था। के करे? बतेरे दुख देख रखे हैं। पर ठाड़ तो करे है इतने काम। बहुआं ने तो इतना प्यार करे है, मन्ने सुत्ती ने भी कोन ठावे ना। सुबेरे चाहे मेरी 7 बजे आँख उघड़ो, चाहे मेरी 6 बजे, चाहे मेरी 8 बजे, कदे नू कोनी कह बेटी तू उठ ले और काम कर ले। नू कहेगी, बेचारी सारा दिन लागी रह से। हैं? और सासू हमारे अपनी सासू में बेबे दिन रात का फर्क से। बेबे, बेटी की बात तो ठीक है। एक बात बताऊं, कल ना मैं एकली ना गई थी घेर में, तो ताई बाला आई थी मेरे कने। के कहती वा? नू ही किमे किमे अक बेटा इतने काम ना करया कर, नई नई हाँ, मधु रही, वो पुरानी है, वो आप पे कर लेगी, तू एकली घेर में ना आया कर, नू ना आया कर, यो कोई मतलब होया बता? देख, एक बात बताऊं, बाहर के होया कर सवाद लेण खातर, ठीक से, उनकी बातां पर ना तो कदे भरोसा करिए, ना उनकी बातां में कदे आइए। इब देख, तन्ने आई ना 3-4 महीने हो गए। तन्ने माँ का स्वभाव भी देख लिया, मेरा स्वभाव भी देख लिया, मैं जिसी हूँ, अच्छी हूँ, भूंडी हूँ, जिसी भी हूँ, तेरे आगे हूँ। तो दूसरे की बातां में आके अपना घर का खो मत करिए। ना बेबे, मैंने उसकी बात कोन मानी, मैंने कह दी, अक माँ म्हारा काम से हम अपना आप कर लेंगे। एक कान तै सुने और दूसरे तै काढ दे, सुने सबकी पर करे अपने मन की। टेंशन ना ले, नू किसी के बहकावे में ना आऊं। दूसरे तो घर पाड़ू होया करे, इनका सुहान कोनी, दोनों बेटे ब्याहे गए, और बढ़िया कमावे है। बढ़िया कमावे है। बेबे सुहान कोनी दुनियादारी का, नू सोचे है, जो कर बटेऊ छोड़ के मर गया था ना, मतलब भाई चला गया था अगली का खसम, नू सोचे है बेटे भी बहू बेरान कर दे इसने। ताई बाला तो इसी अलावे उतरे लाण वाली, कदे माँ ती भड़का दे है, कदे तेरे ती कह दे, मेरे तै के थोड़ी कही इसने। अच्छा। बहुत। थारे ते भी कहा करती? और मेरे तो माँ के बारे में बेरा नी के के कहा करदी, पर मन्ने कदे भरोसा कोनी करया। इब माँ धोरे 24 घंटे तो मैं रहूं, मन्ने बेरा वा किसी है। बेचारी अपनी बेटी ते भी इतना प्यार ना करदी होगी जो इसका होंदी तो, जितना अपने ते करे है। बेटी बेटी करके इसका मुंह कोनी सूखदा सारा दिन। तो मैंने उसकी बात कोनी मानी जीजी, मन्ने बेरा था, वो पड़ोसियां का तो काम यो ही रहे है। मैं कहा, माँ ठीक है, मैं अपना आप कर लूंगी, म्हारा काम है, मन्ने बेरा किस तरह करना है। तो या एक आदमी थोड़ी भरे है, गाल में जितनी भी बहू आवे ना, नहीं, सबके कान भरे है या। कोई इसकी आटा में आ जा, अपना घर बर्बाद कर ले है, कोई ना दबड़का दे है, और मैं तन्ने कहूँ कोई इसी ना टकरी है, जिसने बीच में तो पाड़ के बगा दे सुसरी ने। मैंने तो नू भी सुना है इसकी बहू जा रही है, मतलब छोड़ दी कैसे के। के बेरा बेबे, देख वो तो इनके घर की कहानी, अपने के बेरा, पर नू घाट माया की या भी कोन्या। हाँ, तो दोनों हाथां तै ताली बाज्या करे। इब एक आदमी में खोट काढे तो के हो है? इब मान ले तू, चल एक बात बता ले। मान ले तेरी मेरी कहा सुनी हो जा, इब तू तो चुप रहे और मैं तन्ने सुनाई जाऊं, तो लड़ाई क्यों माचेगी? कोनी माचे, आपे बंद हो जाएगी। बिल्कुल। इब मैं तेरे ते एक बात कहूंगी तो तू मेरे ते दो सुना देगी, तो लड़ाई तो बढ़ेगी, खत्म कोनी होवे। जब बे तो बहू छोड़ के गई है, कर्म इसे है उनके, दूसरा ने भड़कावेगी, खुद का घर में तो आग लग गई। अरे, आए देखो ना, इब की बार तो देख, हरया भरया राम ने पहला ही कर दिया है, जून आले महीने में, नहीं तो सामण मजाक होया करदा, इतना घास देखण ने मिल्या करदा। इब की बार तो डांगरां की मौज हो जाएगी। और बढ़िया खेती होवेगी। और बड़ी खेती के पानी की जरूरत होया करदी, इस टाइम पर बुआई होया करदी जब। और परां ने तो वो नल भी ना बिछा रखे खेत में, दूसरा के पानी ले आओ, है ना? हाँ। चलो, बढ़िया कर दिया राम जी ने यो तो। ना, इब की बार अच्छा हो जाएगा वो, और बेबे, मच्छर देख कितने हो रहे हैं। रह बैठण का काम। चलो। मच्छर तो होए गए। चल नू करां, घर चालां, रोटी बना ल्यां जाके, कदे माँ नू सोचे के आज इतनी देर क्यां में लगा दी। चालांगे बस। देखी चांद कितना सोहना लागे है। अरे ले अड़े तो बता दी है तेरे तो ही। के बात भी होगी, बात तो बता। जो झोला गेरया। हाँ, के करण लाग रही है? इसकी या जगह है, छोड़ बेटी। माँ छोड़ बैग, के करण लाग रही है? तेरे समझ में ना आवे बेटी बात। तू इस तो बात भी हुई होगी, किमे बात तो बता। इसके बाप कमीन धोरे फोन करया था मन्ने। माँ गाली क्यों दे है? मेरी बात तो ठीक सै। मेरा दिमाग खराब था अर इब ठीक होया है। माँ, माँ, मैं पाँव पड़ूं। मेरे पायां लाग, लायक ना है तू। माँ तो किमे बात भी होगी। या है बहू हमारे बस। तू मेरे भाग, जिस दिन तै मेरे घर में बड़ी थी, मैं भी न्यू कहूं मनहूस क्यों आगी मेरे घर में, उस दिन तै मन्ने किमे उल्टा काम होता लग रहा है। तो माँ बात के हुई, बात बता। आए, तेरे तो छोरे ने बताई कोन्या, जो तू इतनी आराम तै पूछण लाग रही मेरे पे। माँ, बाहर के की बातां पर विश्वास नहीं करया करते और अपने रिश्ते नहीं तोड़या करते। मधु, तू मन्ने मत ना समझा, परे नै हो ले। तन्ने सुनी है ना, दियो गेला धुन पीसा करे। तेरे आगे छोरे ने बताई कोन्या के, तो तू मेरे पे पूछण लाग रही, क्या हो गया माँ? माँ, मन्ने तेरे तै कह दी रे, दूसरे की बात पर भरोसा ना करे और अपना घर मत उजाड़े। वा बुढ़ी लुगाई झूठ बोलेगी, वा के मन्ने वा तो सौ झूठे की झूठी सै। तेरा कोनी झूठा ही। अच्छा, मैं तन्ने वा झूठी लागण लागी। उसने तो ये एड़े तेड़े लगाए हैं, अपना घर भी बर्बाद कर रखा है, दूसरे का सुख उस पर देखा कोनी जांदा। तन्ने न्यू बेरा है, के लुगाइयां आगे बताई है, क्या मुंह दिखाऊं मैं बाहर गांव में? अरे चल नहीं। मुंह दिखाने में क्या है, भाज गया? बावली बात करने लाग रही तू। क्या कहने लग रहे हैं? बुझ पर आ रही है, क्या कमी थी? हाँ बेटी। देख, देख कौन रे? आ क्या है? बतंगड़, पागल है तने। माँ, तुम तो कितनी बात तो जो ना। रिश्तेदार है अपने। क्या बात होगी ये? बाबू। तन्ने क्या बेरा क्या है का? हैं? आ गया तू तो बांध के अड़े। अरे मुंह जोर लगाओ, क्यों बताओ भी? तन्ने सारा बेरा सै। तू क्या है बेरा? बात बताओ जी, बताओ, इस बात का बेरा है। ये तो जिंदा है, तेरा बाबू आया है। बाबू अरे पापा की। हाँ, तो पे सै। माँ चुप हो जा, लड़ाई ना बता। मैं तो साथ कोने राम तो अपन चौधरी आज बोल लो, बताओ, कोई दिक्कत हो तो बताओ। ए बटंगड़े, अब है शर्म थोड़ी बहुत है, और बड़ा धोखा करया तन्ने म्हारे गेल्या। चौधरी, किमे बात सै तो बता दियो, या बात तेरा बेटा का था और किमे बताई कोनी है। इसा बेचारा के थोबड़ा करके ना बूझण लग रहा, तन्ने के बेरा सै, अक तन्ने अब दूध भरे और मेरे कवारे छोरे का माथा लग दी। मारे उस पर कौन गया? चौधरी, किसी बावली बात करो हो, कौन का दूध भर है? अच्छा। मेरी बेटी तो कोने दूध भर। तेरी बेटी दूध भर कोने, कितना दाबा करेगा? न्यू कहा करे दाबा करे खराब बाहर पर। आए माँ, तू क्यां तै अपने घर की इज्जत उजाड़न लाग रही है? मैं गलत उजाड़ूं? और के देखिए, बाहर में पड़ोसी कुकर लखाण लाग रहे हैं, क्यों मौका दे दुनिया ने बोलण का? एक तो आराम तै बोल ली। आराम तै के बोले, समझाओ ना इसने। के आराम तै बोलूं? हैं? तो म्हारे ही बात तीनों का ही थी, पहला बात ना मतलब छाण लेने दे, तेरा रंग लगा दिया इस बात का। छाण ली तने। छाणन ने किमे है के बात में, न्यू बता मैं। बाहर के की कही की बात खत्म। पर वो झूठ बोल रहा है, न्यू बता। कौन का सामान तो बता दो। ले उसने आगे डालो। मौसा मेरी झूठ बोल, मेरी बेटी कड़े जाए, की कड़े को जा, कितने बताओ वो? मौसा। आवाज तो लगाना है। डटोगे, आराम तै बोलो। घर सै यो, धर्मशाला कोनी है। अच्छा, शांत हो जाओ आप। आराम से, शांति से बात करो, माँ। म्हारा गांव में एक मेरी ताई सै बाला। बर्थो। ठीक, बाला। अच्छा, बाला है के? हाँ, बाला वाली कड़े खूब है। उसने माँ का कह दी, अगे वो दूज बर सै। बस एक के बाद रट लगा रही सै, बहू दूज बर सै। अरे तो माँ किसे माणस पे विश्वास कर लिया करे। अपने घर के पे तो विश्वास करती कोनी, बाहर आई ना अच्छी लागे है या तो उसने बुला लिया है, मैं तो आज पढ़ूंगा उड़े। तू उन दिनां ने भूल गई के? तू खुद के कहा करदी, दोनों दरानी जेठानी मिलकर रहियो बेटी, किसे ने बोलण का मौका ना दियो। और खुद के करण लाग रही है तू, अपनी बात कही भूल गई। पर मैं तन्ने तो मिलन की कहूँ थी, मन्ने न्यू थोड़ी कही थी कि ये झूठ बोल रहा म्हारा है। किमे झूठ कोनी बोली, सारी झाड़ पिछाड़ करी थी पहला। वाह, पट्टी फेर चढ़ी सन वो दूज पर। और मन्ने कुछ हो गली चालो मेरी बेटी ने मन्ने ले दूध का दूध और पानी का पानी कर दिया। जब तू ये काम करेगी नी, तो बाहर आले ने कहने का मौका मिलेगा, हैं? वे तो बाट में है इसमें। बेटी, कच्ची इनका घर का उजाड़ हो और कच्ची वो तमाशा देखे। तू किस बात पे कस के है कि अब उस पर कौन है? मन्ने न्यू बता, मेरा बेटा बड़े एक भाई में। तो तेरा किस बात बेटा बड़ा? मैं नहीं बेटे नेम कर दूंगा, मगर मैं तेरा हाथ में उठा लूंगा, मैं मंदिर में चढ़ जाएगा। अरे, क्या सोच समझ के कही उस लुगाई ने या बात? ठीक, मन्ने क्या उजाड़न खातर कही है, उसका मुंह सुहान कोनी, दोनों बेटे देगे, दोनों बेटे काम सर लाग रहे, दो दो बहू कुकर आ गई। माँ, रुक जा, मैं बताऊंगा उसने या बात क्या कही है। तू तो पहला की जाणा मारता उसने, तन्ने कोनी बेरा किसी की लुगाई सै। सैनी। उस बात को ना, उसकी भतीजी ने बताई सै। अरे रुक जाओ रे। भगवान। मौसा, एक बात बता, थारा घर में पहले रिश्ता खातर आए थे? आए तो थे। आए थे ने। ना मिल्या हो ना किमे तो। प्रताप था के था, वो गांव के थे फिर वो। प्रताप बाला का भाई सै और उसका छोरा खातर देखण गए थे। हाँ, हाँ, गए थे। गए थे ना, और वो छोरा दारू पीवे सै। बस तो उनकै या झड़क होगी, म्हारै कोनी आई, बहू बण गई तो कुकर चली गई। अबे दारू वाला मैं कर दूंगा बे मेरी बेटी नै। इब तो समझ जा माँ, कित खेल चल रहा है। कड़ै चलेगी, नू बता, सै ठिकाना? क्या बात है? ये बेचारी फूल जिसी बहू सै तेरी, अर तन्नै किसे किसे लांछन लगा दी इस पे। अरे जै इसी कुसी बात होती तो मौसा पहले बताओ है हमनै कि या बात नू सै। अगले नै नू कह दिया, मेरी बेटी से लेन देन मेरे तो किसे को ना। तन्नै तो रिश्ते की कत्ती कच्ची डोरी समझ ली। आए बेटी, उसने इतना बड़ा खेल खेला मेरा घर परिवार खातर। वो तो पैर में सोधी होनी चाहिए थी। बेटी। उजाड़ा तन्नै अपने हाथां है, अरे पर कितने कोनी बिगड़्या माँ। बेचारी आई है ना उस दिन की, घर में रहवै है, ना किते बाहर जांदी, ना किते गैर चालदी दिखदी, ना किते बाहर गेरदी। घर का काम करे सारी हाण। आप तो बड़ी उम्र के सो, बातां नै पहला सुणो और फिर अपना दाव सुणो, बातां नै। बेचारी किमे काम करता पहला 100 बार पूछे है, चीज ल्याण के पहला पूछे है, बेबे आ चीज मंगवानी है, ले आऊं कि नहीं ले आऊं? एक बात बता मधु, इसनै कै दिन होए हैं इन्नै, मैं कदे गलत बोली इसनै, बेटी बिना बोली कदे? तो माँ तन्नै बेटी तै पूछनी थी ना एक बार, बेटी बात के है, नू नू हमनै तो सुणन में मिली है, तन्नै तो सीधा रागड़ गा दिया। रागड़ क्यों ना गाऊं? आठ लुगाई बैठी थी, जब उसने कही, नू बता मेरे पायां तले एक बात बता, इसकी जगह तेरी बेटी होंदी और उसका सासरा में जाके उसके ऊपर ये बात आंदी, तू क्या करदी? न्यू क्यों करांती? तो या किसी की बेटी कोनी? अब ना, बेटी तो बेटी होगी। ऊपर तो बड़ी सै मेरी बेटी, या बेटी कोनी जी म्हारी। मौसा। आप वाली बेटी का नाम आ गया, कितना जोर लग गया सर। सुन चौधरी, अगर या बात है ना, तू साची कह है, तो तेरी बेटी नहीं, भरोसा कोनी, साची कह है। तेरी बेटी पाछे पहले मेरी ए बेटी है, और बेटी बना के ल्याई थी, यो तो मेरा दिमाग घूम गया और उस लुगाई नै घुमा दिया। मन्नै ना बेरा था, वो मेरे हंसते खेलते परिवार पे इतनी जले है। बेटा, जल लिया दे, मैं नेम कर दूंगा, फिर खबर हो जाएगा। बस, चौधरी, हम क्यों नेम करवावां? चौधरी, या ए बात है ना, तो कोई बात कोना। ए माँ, वो तेरी बहस हो ली। आ जाओ चाचा, भीतर बैठो, चाय पानी बनाऊंगी। और ए बेटी, हम ना की तरफ तै मैं माफी मांगू। पूनम, तन्नै किते जाने की जरूरत कोन्या। रही बाला वाली बात, उसनै मैं आप देख लूंगा। उसनै तो छाती तो मैं देखा हूँ। ए बेटी, ए बेटी। और छोरा, अपनी से संस्कार कोनी, मेरे बाप है। उसकी रात भाई काट क्या होगी? ठीक सै, कोई ना चौधरी, मैं भी हाथ जोड़ के माफी मांगू हूँ।